वल मखु ला? का, सकसियां पुजाभः छ्यायादिसँ का। श्री शाक्यसिंह तथागत बुद्ध क्षेत्रे भरतखण्डे भद्रकल्पे वैवस्वत मन्वन्तरे हैमवतपर्वतदक्षिण पार्श्वे सत्य त्रेता द्वापरान्त कलियुगसु मुला थ्व पञ्चमी नागपञ्चमी तिथ्यां पुण्य कालिक नाम संवत्सरे श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु हस्ता नक्षत्रे सिद्धियोगे करण मुहूर्तके शुक्रवारसरे कर्कट राशि श्री सूर्य कन्या राशि चन्द्रमसि नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित गोसिंहपुर सम्यक महाविहारे अवस्थित आचार्य चन्द्रतारा भट्टाचार्य सकल परिवार रक्षा उद्धार कामना पुष्प नामना कल्याण निर्मल सकल परिवार रक्षा उद्धार कामना गुठियार भक्तजन सकल परिवार रक्षा सर्वसन व्रत खलः सकल परिवार रक्षा, मिना मिनु स्वप्ना सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं निर्मला सकल हेर शोभा सानछोरी लक्ष्मी, शान्ति शान्ता सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं सर्वशान्ति सोनु रेवती श्याम रिता टिका सकल परिवार मेम्ह छम्ह सु दनि थन नुहा हेरा देवी कान सकल परिवार मेम्ह छम्ह सु दनि समन्ता सकल परिवार सस्य हारती माता सकल परिवार राजभैनी मासा योग दशा नवग्रह दशान्त कामनार्थं काय वाक चतुर कामनार्थं राजधन धनमानी लक्ष्मी थिर कामनार्थं वाणिज्य पाला चुरा भूत दोष, प्रेत दोष, पिशाच दोष, मनुष्य दोष, दाङसिङ दोष, लक्ष्मी सन्निपात दोष, सकल दोषहरूको कामनार्थं आयु आरोग्य कामनार्थं घर गृह कलि कलह विघ्न बाधा उपद्रव विवाद शान्ति स्वस्ति कामनार्थं देश जन्त्र मन्त्र तारण किरण मारण मोहन जमन सम धर्म अर्थ काम मोक्ष सर्व सप्तमंगल वृद्धि फल प्राप्ति कामनार्थं दशांक सुपाक क्षय रोग वात रोग पित्त रोग श्लेष्म रोग सन्निपात रोग चर्म रोग पथरी रोग निमोनिया दम रोग छाती रोग नसा रोग कोरोना रोग दिङ रोग दीर्घ रोग सर्व रोग हरण काम श्री श्री स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव मामुखी लोचनी पद्मिनी तारा श्री स्वयं भगवान श्री हारती माता श्री महामञ्जुश्री गुरु श्री शान्तिपुर अग्निपुर वायुपुर पुष्पपुर नागपुर प्रतापपुर अनन्तपुर श्री महामञ्जुश्री गुरु सकल पूजित शून्य जन्म पुस्तक भुक्तार प्रज्ञा पारमी पुस्तक भुक्तार चरण कमले पुराण सकल विघ्न पुरुष शान्ति सकल कार्य एत पुण्यन जगत संसार सत्व प्राणी उद्धार कामनाथे अन्त्य अन्धार सम्यक सम्बोधि ज्ञान फल प्राप्ति कामनाथे नमो भगुरे पुष्पकेतु राजाय तथागताय आरण्य सम्यक सम्बुद्धाय तथा पुष्प पुष्प महापुष्प सुपुष्प पुष्प कुसुम पुष्पावकिरण सा इदं स पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्यादि इदं स संयुक्त सुवर्ण पुष्प भाजन संकल्पयामि। ओम। भगवान श्री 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 स्वयम्भू भगवान श्री हारती माता श्री मामसी गुरु श्री पुस्तक कार्य पूजा निमित्तार्थं मातुम स्वाहा सर्वधर्म स्वाहा ओम स्वाहा सर्वधर्मानु स्वाहा चिन्तां ज्ञानं वज्र स्वाहा ओम। कुतुं मिछि धुपाँय् क्यनादिसँ। कुतुं मिछि मिछि नाथं करुणात्मक शिक्षानुमनुकम्पा युक्माखुं पूजनाञ्च तन्मय भक्तस्य भानको संशय अग्रो मे दिवसो मे हिनीपात भौदय कुसुम भगवान निमन्त्रणार्थ करोमि भगवान हारती मा स्वयं भगवान निमन्त्रणार्थ करोमि हुं। भगवान निमन्त्रणार्थ करोमि। पूर्वोद्यम। ओम ह्रीं चिन्तामृतजलारणी स्वाहा। ओम ह्रीं चिन्तामृतजला प्रतिबिम्ब समाधर्माच्छा शुद्धा। हेना अनुल्या बदभूमि सुलेखे। सुवर्ण जलाधं अपराध अभिषेक संसु। प्रतिबिम्ब समाधर्माच्छा शुद्धा हेना। का, का, स्व। प्रतिबिम्ब समाधर्माच्छा शुद्धा हेना। अग्रानुल प्याजं। टेलिभिजन त क्यनेमाःगु। स्वयाच्वंगु दइ मनूतय्‌सं। अच्छा, शुद्ध याना बिल अग्रानुल। हेतु करों जिल मखु ला। सदा न्हाय्‌पं मताः, छखे छखे न्हाय्‌पं तये दइ। सदा सदा अभिषेक संसं। सदा अभिषेक संसं सदा। सदा अभिषेक संसं। सदा अभिषेक संसं। सदा अभिषेक संसं। सदा अभिषेक संसं सदा अभिषेक। अभिषेक संसं सदा। वल मखु ला दक्वसिनं। सदा अभिषेक संसं वज्रगं वज्रगोमयं वज्रभूमि। लिंगे सुवर्ण जलधारिणी सिन्दूर तिलक भूषणे स्वाहा। पूजा मेघ समुद्र पवित्र वरिंग त्रिकवच वज्रवस्त्र वाससे स्वाहा। त्रिकवच वज्रवस्त्र वरिंग त्रिकवच वज्रवस्त्र वाससे स्वाहा। वरिंग त्रिकवच वज्रवस्त्र वाससे स्वाहा। वरिंग त्रिकवच जाकि स्वां ल्हातय् तयाः भूतानि समागतानि तीर्थानि भूमिपथं च कुर्वन्तु वै सत्यं प्रकाश दिवारात्र नवाम्बल पुष्पं प्रति स्वाहा। बुद्ध पुण्यानुभावेन देवतानां मतेन च यो यो अर्थ समभिप्रेत सर्वत्र नैवेद्यं प्रतिच्छ स्वाहा। वज्र नैवेद्यं प्रतिच्छ स्वाहा। निसला छाय् ब्यास तामुल पुंलायस फलमुलायस जमिलायस निसला दान दान दक्षिणा दान सम्म नैवेद्य समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य नैवेद्य खाद्य भोज्य समयाचार्य धर्मद्वारा ये दीपमाला रचयन्ति तत्र वयम् आहुः वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिच्छ स्वाहा। गुलपा छाय् मनसि कुमार भूताय बोधिसत्वाय महासत्वाय महाकारुणिकाय तण्डुल देव दक्षिणा दान सम्म दोकयामं। गुलपा छाय् नायं ताय्‌नं पुज्याः। हे धर्मा हेतुप्रभा हे वज्रखान तथागत यो निरोध एवं वादी मासं। हे धर्मा हेतुप्रभा हे वज्रखान तथागत यो निरोध एवं वादी मासं ल्हातय् जाकि तय्। आलकी गतिन्त वं आहुं श्रीमद्वज्र गुरुवर चरण कमलाय सम्यक ज्ञानाभासंकराय नमः। त्वन्तं श्री गुरुनाथं प्रसिद्ध मे स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव मामकी लोचन पद्मनि तारासम ह्रींकाल वर्ण रक्ताभं पश्चिमे मयूरासन ध्यानमनस अमिताभ खंकाल वर्ण श्याम उत्तरे गरुडासन अभयं हुंकाल वर्ण नीलाभं पूर्वे गसमा पुरुष अक्षोभ्य हुंकाल वर्ण श्वेतामृत शुक्लां सिंहवान बोधिं वैरोचन त्रांकाल वर्ण पीताम्बर दक्षिण पूर्वान रत्न सम्भव विपश्वी शिखी विश्वम्भ कर्कोचन कण्व काश्यप शाक्यमुनि भगवान रत्न पिता छाया देवी गौरवर्ण प्रतिष्ठान जगत मोहिनी पञ्चानन शतपञ्च परिवार बुद्ध स्थान छाया देवी हारती देवी धनबाद धनमेज वासिमबाद वासिमे जुलम भारत देवता ललिता सम हारती मान सत्यवादी हारती मान भक्त रक्षा बालक रक्षा देवी हारती सर्व चिंतामणि व्यापक विश्व महायान सर्वामि शासन कृपा मारुण कृष्ण मनुष्य मनुश्रियाम जगतनाथं खड्ग पुस्तक धारणी सर्वविद्यापूर्णा श्री महान श्री गुरु हनुमान वसुन्धरा सरान्ता दारिद्राना मुन्तानि देशना मनुष्यं सर्वदुःखं प्रति मार विध्वंसन जय श्री वसुन्धरा देवी नत्वं श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति देवी श्री अत्यन्ता भीमा वरदा रिद्धि सिद्धि वरप्रदा एवं कालं समाज सर्वं प्रज्ञान जाति न्या सर्वबुद्धा सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकाशा रत्नमा त्रिमूल खेचरी श्रेष्ठ बाबा प्रज्वाला दिव्यदा गगनविदा दिवुजा मुक्त केशा खट्वांग वामपात्र दैनगर धारणी स्वरूप नवनागा दिवना नैशिष पुरुष प्रजा सत्वानां मार्गवंश अन्तर्गत ज्ञान सिद्धि प्रदाता श्रीदेवी प्राणी रक्षा किर्जक दैदा योगिनी वज्रपाद कोटपाद परमेश्वर पाय विद्या धरीसा गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथा गुरु धर्म समान तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यान समान भक्तजन सकल भक्त परिवार जन सकल व्रत कलक मनोवांछा कार्य सफल कामना स्वयं भगवान हात्तीमाता महाकर्ण बारम्बार सकल परिवार सकल पुरुष रोग दुःख दशा ग्रह सकल भय हरण सकल दशा ग्रह शान्ति शोषण सकल कार्य सफल स्वमनोवांछा मनोभाव कार्य शीघ्र परिपूर्ण वज्रसत्व समय मनोकालय वज्रसत्व तेन प्रतिष्ठो दृढो मे भव सुतशो मे सुपशो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्वकर्म सुचमेंचित श्रेयं कुरु ह ह ह ह। हो भगवान सर्व तथागत वज्रमामे मुञ्च वज्रे भव महासमय सत्व। श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु हस्ता नक्षत्र सिद्धियोगे करण मुहूर्तके भव करण मुहूर्तके शुक्रबार सरे कर्कट राशि श्री कन्या राशि श्री नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर घुसमुर साम्याङ महाविहार अवस्थित चन्द्र तारा सकल परिवार रक्षा उद्धार सपरिवार रक्षा सर्वरोग दुःख दशा यजमान भुजन यार भुतिन सकल परिवार रक्षा सर्व शान्ति कल्याण प्रसाद सकल परिवार रक्षा उद्धार गुरुजी व्रत खल सकल भक्ति परिवार जमिना मिन सपना रेवती टीका रिता सकल परिवार रक्षा निर्मला सकल परिवार हेर शोभा सानछोरी शान्ति देवी लक्ष्मी सकल परिवार रक्षा सर्व दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना सकल कार्य सफल का। ओम सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ह्रीं ओंकार ब्रह्म वेश धर धर धिरि धिरि दुरु दुरु तर तर तुरु तुरु वर हर हर वर वर। श्री गुरु श्री प्रज्ञापारमिता भगवान सुनिउ जन्म पुस्तक भक्तार काय चरण कमले उं आहुं अर्घं प्रतिच्छ स्वाहा। सुना तीन दिशा। धेरै तुला। न्हापालाक झासँ। न्हापालाक लिपा। व अन क्वय् लात का। जिं अन क्वय् तयागु या। आः केहेँ नं वानाइ थें केहेँ वये धाःगु। हे भुजङ्गा स्फुरन्मणिकिरणैः ध्वस्त सर्वान्धकार। कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा। त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा। यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं। तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वंसे, स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, सकल गुरुपिनि शरण वंसे, थौं पञ्चमी, नागपञ्चमीयागु दिं न्यान्हु दुगु दिं जुल। भगवान बुद्धयागु 10 लक्ष यंकं बाखं कनीगु चलय् थौं न्यान्हु दुखुन्हु नागपञ्चमी खुन्हु धनकर धकाः नां जुयाच्वंगु बाखं वःगु पासापिनि निम्हय् भगवानया ज्या, धर्मया ज्या लगय् जुइगु, अले उके मखुगु ज्या लगय् जुइगु पासायात छु जुइगु, अले उकें तरे जुइत गय् यायेमाः, गुकथं यायेमाः, भगवानं तरे याःगु धयागु उयो बाखनय् वःगु जुल। झी नागपञ्चमी धकाः झीसं नागयात पुजा याना वइच्वनीगु झीगु चलन नेपाः गाःयापिं मनूत गुलि नं दु। नेपाः गाःयापिं सकसियां हे झीसं नागयात उलि हे महत्त्व बिया वइच्वनाच्वंगु दु। थ्व गुंलाया पर्वय् दकलय् पहिले न्हापां नागपञ्चमी वइगु। अले नागपञ्चमी खुन्हु झीसं नागयात पुजा यानाः नागयात छेँय् छेँय् नाग झीथाय् छेँय् दु धइगु झीसं अय् अनुभव यानाः झी छेँय् दनिबलय् नाग झीसं स्वनेमाः। नागयात झीसं थाय् बीमाः। जग्गाय् नाग दु, जग्गा दु, नाग दु धाल ला ज्यू, गय्म्ह धाल ला तुयुम्ह का जुल का व। मखु ला? अय् चाहिँ नाग धइम्हसित झीसं अझ महत्त्व बिज्याहुँ। बुद्ध धर्मया उलि दक्व महत्त्व दु। झी नेपाःगालय् नागतय्सं बास यानाच्वनाच्वंगु थाय् जुयाः नागबासदह धकाः धयाः न्हापा न्हापा थन यक्व चाहिँ नि जलमग्न जुयाच्वंगु थाय्। अले अन जलमग्न जूगु थासय् नागत बास यानाच्वंगु काली नाग, हला। अले चाहिँ आसुकी नाग, अय्‌पिं नागत गुलि नं दु, कर्कोटक नाग, सारा नागत बास यानाच्वनाच्वंगु अय् जलमग्न जुयाच्वनाच्वंगु थासय् झीसं आः भगवानपिसं यानाः झी थन बासं च्वनादुगु जुयाः नागबासदह धकाः झीसं धाःगु दु, हला। अले नागबासदहलय् झी आः बासं च्वंगु, अय्‌जुयाः झीसं नागयात, झीसं महत्त्व बियाच्वंगु, झीसं नागयात पुजा याना वयाच्वंगु खः। झीसं न्ह्यागु पुजा याःसां नागयात पुजा यायेमाः। पहिले सुरुइ न्हापालाक गुरुबाजुपिसं पुजा याइबलय् नं ओम बं वधटके हुं स्वाहा धकाः धयाः पहिला शंखयात, वरुण नागयात चाहिँ आह्वान याना, हला, नाग धाइम्ह लःया प्रतीक धकाः धयाः छाय् पुजा याःगु धाःबलय् झीत लखं तसकं दुगु जुयाच्वनी। थ्व श्रावण महिनाय् तसकं लखं दुगु जुयाच्वनी, लखं उखं भ्वय् वइ, उखें चं वइ, उखें अय् जुयाच्वनाः नागंपाखें झीत चाहिँ नि जलं अय् भ्वय् वइगु दक्व तरे जुइमाः धकाः धयाच्वनी। झीत पुना हल धाःसा नागयात छकः पुइ हइगु धकाः धाइ, हला, तुरुन्तय् लनीगु। नागत तीर्थ तीर्थय् नागत बास यानाच्वंगु दु धाइ। हरेक तीर्थय् वंसा नाग स्वानाः झीसं चाहिँ नागयात अन पुजा याइ। धलं दनीबलय् नं अथे, हला, तीर्थय् नाग धलं दं च्वंसां सियाच्वनी। नाग पहिले स्वनेमाः। श्राद्ध याःसा श्राद्ध याःथाय् नं नाग स्वनी झीसं। अले नाग स्वनाः नागयात अन पुइ हायाः अन छकः त्वःतेमाः। जगय् याःसा नाग भ्वंचा तयाः नागय् तयाः पुजा यानाच्वनी। हला। झीथाय् तुं, हिति, मंगा, हला, अले अय् झी हिति मंगा खः नि, हला। अय् थाय् दक्व थासय् झीसं नाग दु धकाः नागयात गुम्हस्यां अन पुइ हाः जुइ, गुम्हस्यां नागयात याः जुइ। नागयात अथे यात कि झीत छु जुइगु, झीगु रोगं लनावनीगु। मला नागया दोष लगे जू थें च्वं धकाः धयाः नागयात पुजा यात कि नागया चाहिँ दोष मरु, नागं चाहिँ बी जक बीगु, काइ मखु। काइम्ह मखु, बी जक बीम्ह का नाग। नाग का, मला धन सम्पत्ति ऐश्वर्य नं, धन सम्पत्ति ऐश्वर्य नं अय् बीम्ह। नाग राक्षस बी। नाग थासय् जुयाः नं तीर्थय् लुँ हे बाः वइच्वं, लुँ च्वं बाः वइच्वं। मला नाग धाइम्ह अय्म्ह झीसं। भगवान बुद्धयात ला लुम्बिनी वनय् शेष नागया म्हय् बियात धकाः झीसं यानाच्वं। नाग। भगवान बुद्ध जन्म जुइसाथ ला भगवान बुद्धयात मुचुलि नाग धाइम्हस्यां लखं, हला, नन्द उपनन्द धाइपिं नागपिं निम्हस्यां म्वःल्हूगु। हला, धरधर म्वःल्हूकाः तिनि वसपोलयात अय् याः। भगवान बुद्ध ध्यान यानाच्वंगु अवस्थाय् तसकं वा फय् वःबलय् व टाइमय् मुचुलिन्द नाग धाइम्हस्यां फन्ना कयाः यानाः अय् वा फसं भगवानयात मलाक, हला, लखं फसं मलाक अय् यानाः चाहिँ वसपोलयात बचय् यानातःगु धाइ। नागयात झीसं अय्, झीसं छु धाइ, लः न्हापा न्हापा वइत जरं धाइ। जरं, जरं धाःगु न्यना ला? जरं धाःगु लः वइगु थाय्। अन ल्वहंया अन हिति छानय् जुयाः, ल्वहंया हितिखय् लः छानय् जुयाः अन वइगु वत जरं धाइ। आः न्हापा थाय् चाहिँ पुलां पुलां थाय् चाहिँ दनि। थाय् दनि, गुम्हस्यां पुइपाँय् हाः वनाच्वनीगु थाय् जुयाच्वनी, तर स्यंका मछ्वःनि। थाय् थासय् अला यल, ख्वप, येँ, थाय् थासय् अय् धाइ का, जरं धाइ का। अय्‌जुयाः व झीसं अय् चाहिँ नि यानाच्वंगु। झीथाय् छुं स्वयम्भुइ ला नागया पुखू हे दु, हला, नागपुर धकाः चाहिँ नागपुर हे दु। नागया गुलि बखान यानां मगाः। नागराजात भगवान बुद्धया गुलि नं धर्म न्हापा गन तये गन तये चाहिँ नागराजतय्‌सं सुचुका यंकातःगु दु। व आनन्द भिक्षुं दक्वं च्वयाः भगवानयागु धर्मस्कन्ध नागराजतय्‌सं सुरक्षित यानातःगु दु। अले व हे नागराजतय्‌सं सुरक्षित यानातःगु व प्रज्ञापारमिता भगवानपिनिगु फुक्क च्वयातःगु व नागार्जुन धकाः नां जुयाच्वंम्ह, हला, गुरुं व काया ह्यय्‌काः काया, अले वसपोलं हानं पितयाः सकसितं क्यनाब्यू। नागार्जुन धाःगु नां न्यने मला, आः झी नागार्जुन डाँडा धाःगु खः न, अन वनाः ध्यान याः वं, उकिं यात नागार्जुन डाँडा धाःगु। नागार्जुन। नाग धाइम्ह उलि हे तःधं। नागयात उलि हे महत्त्व बियाच्वंगु दु झीसं। आः थन झीथाय् छु दु? थन वंसा पुरा चाहिँ नि तौदह, नागदह, घनादह, हला, गुलि दु। अन चाहिँ नि नागयात महत्त्व बियाच्वंगु नि। आः ल्वःमनं वं का मनूतय्। नागयात महत्त्व बियातःगु थ्व दु कि झीसं नागयात न्ह्यागु याःसां नं पहिला पुजा यायेमाः। अले तिनि झीगु ज्या सुरु जुइ। छाय्धाःसा नाग चाहिँ लःया प्रतीक धकाः धया। अय्‌जुया व लःयात झीसं महत्त्व बियातःगु धायेमाः। लखं झीत भय नं दुब्यू। आः करुणामयया स्व, मला, देव देवतापिन्सं स्व। नागया माला क्वखायातःगु दइ, ला, नागमाया, नागयात क्वखायातःगु दइ, ला। नागया तिसानतय् च्वंच्वंगु खना नि, मला, करुणामय झीसं महत्त्व बियाच्वंगु करुणामयया स्व। नागया तिसानतय् च्वंगु दु, मला, कर्कोट नागराजा, या नागराजा वसपोल म्हय् लीन जुयाच्वन, वसपोल अन कर्कोट नागराजा अन हे दु। अय्‌जुया नाग धइगु अय् मखु, झीसं चाहिँ उलि हे महत्त्व, झीगु देशय् नं पिने स्वःसां नं उलि हे महत्त्व। नाग जात्रा धकाः दु। नाग जात्रा, नाग जात्रा धकाः धया। इन्डियापट्टि नाग जात्रा, अय् बिक दुम्ह नाग ला ज्वना ज्वना जात्रा याः जुइ। आः झीसं फेसबुकय् क्यनातःगु दु। स्वलां खनी, मला। नागया जात्रा। झी ला थी वल कि ला ग्याः, इमि ला ज्वना नागयात पाछा याः जात्रा याः जुइ। मग्याः। नागं न्हापा न्हापा गुलि बिल धकाः धइगु चाहिँ अय् खँत नं यक्व दु। थौं नाग पञ्चमी जुयाः थौं नागया महत्त्वया बारे छकूचा खँ कनागु जुल। झी धनकर नां जुयाच्वंगु झीगु थ्व बुंलाया गु झी चैत्य व्रत कयाः भगवानयात अर्घ यानाः, अजिमायात अर्घ यानाः, थौं प्रज्ञापारमिता भगवान बुद्धयात अर्घ यानाः झीसं गु व्रत न्ह्याकाच्वनाच्वनागु थौं, धनकर धकाः नां जुयाच्वंगु बाखं वःगु जुल। उके दुहां न्यनादिसँ, एकचित्त यानाः न्यनादिसँ। ओं नमो श्री धर्मधातवे, थनंलि हकनं बिन्ति याये। भो नाथ, छलपोल जुलं छगुलि समयसं कपिलवस्तु धाया नगरसं बिज्याकःगु महिमा जिं बिन्ति याये। गथे धालसा छलपोल जुलनं अनेक देव नाग यक्ष गन्धर्व किन्नर देव दैत्य इत्यादि समस्त ऋषिमुनिपिनिसेनं लिछका बिज्याक बेलस नाग धाये जनपदसं छगुलिसं असंख्य महाजनपनिस बास यानाच्वंगु दु। थ्व बेलस धनकर धयाम्ह छम्ह, धर्माकर धयाम्ह छम्ह, थ्वपनि निम्हं वणिक पुत्र अति प्रेम जुयाच्वन। थ्व बेलस छन्हुया दिनसं थ्वपनि निम्हं वनसं व्यापार वने धकं थीथी समाधार यानाव थ्व बेलस थानां थानसं बास यानाव अनेक अनेक नगर आदि पहाड पर्वत लंघन याना वनाव थनंलि छगुलि थानसं गंगा छगुलि न्ह्यानाच्वंगु दु। थुगु नदीया तीरसं वानप्रस्थ धायाम्ह भिक्षुं दय्‌का तया चैत्य छगोल दयाच्वन। थुगुया थासनं धनकर धर्माकर निम्हं गुगु गंगाया तीरसं बास यानाच्वंगु बेलस थुगु चैत्य खना मात्रनं मनसं भालपो भालपो धाल, भो पासा धर्माकर, स्व स्व, स्वलवाय् थ्व चैत्यया गर्भसं असंख्य धनद्रव्य थुनातःगु दु। धन जक कयाः हयानं शंका तुका, छाय्‌नं धालसा झी निम्हस्यानं भाग्यनं दुःख सिये म्वाय्‌कनं असंख्य धन लाभ दइ धकं धाः। धर्माकरनं धाल, भो पासा, अम छु खँ ल्हाना, असकार्यसं जा जि मनसं मल्वल। छाय्‌नं धालसा जिं न्यना तयागु दु, चैत्य धायेगु वस्तु जा दैव थुका थथिंम्ह परमेश्वरयात झीसनं छाःगु जक उत्तम धकं धाःगु वचन न्यनाव धनकरयात धाल, भो पासा धर्माकर, छं नं छु खँ ल्हाना, ग्वम्ह परमेश्वरया धायाम्हनं जा प्रसाद जा सकलसेनं कायेत्यो। गथे धालसा शिरसं च्वंगु स्वान छप्वल जक कयाः नं छुनाव जा सकल मनोरथ पूर्ण जुयाच्वन। आव झीझीसेनं जा गर्भसं च्वंगु रत्न सुदान्तं कयाः च्वना नं वनसा गुगु मनोवाञ्छा पूर्ण जुइ, उगु ननानं पूर्ण जुइ मखु ला धकं छं नं छु स्यू? थ्वतेया कारणसं दुःख सिये म्वालक ननानं ऐश्वर्य लानाव थव देशनं लिहां वनाव सुखनं च्वनेवनी धकं धाःगु वचन न्यनाव धर्माकरं धाल, भो धनकर, जिं नं गु मनसं मल्वल, अमथिनगु ज्या याये मत्यो धकं धाया वचन न्यनाव धनकर धाल, भो धर्माकर, छं नं मयंसा छं नं यथाया याव जिं नं जा परमेश्वरया प्रसाद कयाव थःगु धनं वन जा व्यापार यानाव धनाढ्य जुइकाव धन धकं धायाव थ्वम्ह धनकरनं थुगु चैत्यया गर्भसं च्वंगु नाना प्रकार रत्न कयाव थ्व बेलस धर्माकरया मनसं अति आकुल व्याकुल चित्त यानाव महाधन्दा कयाव मेगु लनं वन। भगवान बुद्ध थाय् थासय् धर्म देशना यानाः थाय् थासय् सकसितं उद्धार याना, गय् यानाः उद्धार याःसा जी, सुयात छु खँ कंसा जी धकाः वसपोलं खँ कनेगु। होला, सुयात छु खँ कनाः व उद्धार जुइगु। छाय्धाःसा उद्धार जुयाः ज्ञानी जुयाः वं धर्म यायेगु ज्या, मखुगु ज्या मयासें भिंगु ज्याया लँय्, भिंगु लँय् तयाबीगु वसपोलया ज्या हे अय् खः। झीतं, झी नं मखुगु ज्या लँ त्वःताः भिंगु लँय् झी नं लाके धकाः झी नं लँय् लाकाः वया लँय् नं झी धर्मया लँय्, हला, पापया लँ त्वःताः धर्मया लँय् झी नं लाये, अले झीसं नं व धर्मया लँ वनाः झी नं बांलाःगु भिंगु थः परिवारजन, थःपिं नं सारा थःगु उखः न्हापांनिसें वयाच्वनाच्वंगु, झीसं यानाच्वनाच्वंगु झीगु कुलया चलन अनुसारं झी न्ह्यानाच्वनेगु धकाः वनाच्वनागु दु। झीगु कुलया चलन छु धाःबलय् न्हापा न्हापांनिसें झी कुलया चलन झीपिं व्रत च्वनेगु चलन दु। हला, गुंलां व्रत च्वनेगु, अष्टमी व्रत च्वनेगु, हला, उपोषध व्रत च्वनेगु धकाः झी अय् चलन खः, व्रत च्वनेगु चलन। सेंतय् नं अथे चलन, मेमेपिं नं अथे चलन दु। सकस्यां नं थःथः अनुसारं व्रत च्वने धकाः धयाः च्वनेगु चलन खः। आः थ्व व्रतखय् मध्ये थ्व तःधना च्वनाच्वंगु व्रत खः। हला, गुंलाया लच्छि यंक व्रत च्वने, तसकं तःधं, लच्छि तक च्वने धइगु नं तसकं थाकुगु खः। थ्व व्रत न्हापा न्हापायापिं मनूतय्सं यक्वस्यां थन व्रत च्वनाः अले ला 400, 500 व्रत च्वनेगु का। हला, अले व्रत च्वनाः थन ला ताये मरु, हुंकन थ्यंक च्वनाः कनेमाः, बाखं कनेबलय् ल्यूने बच्छि का। बच्छि मनू ल्यूने अन दक्व च्वनाच्वंगु दइ का। गुरुपिं न्ह्यःने च्वनाः व्रत च्वनी का। थथे आसनय् च्वनाः व्रत च्वनाच्वंगु दइ, मखु ला? जिं सीकं तःबा, जिं तःबा नं कनेगु। अले हुंकन थुंकन थ्यंक व चिबाद्यःया च्वय् च्वय् मनूत फुक्कं च्वनाच्वंगु जिमि चिधिकःबलय् अन जिमिसं स्वयेगु का। अले अन अन थ्यंक च्वनाच्वनी मनूत हाली मखु का, छसः हाली मखु, छाय्धाःसा आः धकाः माइक दु, मखु ला, माइक दु, चिसलं कंसां तसकं अन चाहिँ माइक तयाः कने ज्यू, तया ज्यू। अबलय् ला छम्ह हाली मखु, सुंक च्वनाच्वनी का। स्वां त यक्व दइ का। हला, स्वां ला छुनाः वने माः। लँय् लँय् व स्वां छुनाः वल कि व्रत च्वंपिं थुलि दु धकाः मनूतय्सं अन्दाज याये फु। हला, दक्वस्यां मुलु छपु टुक्रो कुक्रो वंसां ताये दइ थें। अय् चाहिँ नि स्वयम्भू पर्वतय् वयाः व्रत च्वनी, अले गुंलाया व व्रत च्वने सिधय् व पारुद्यः पुजा धकाः पारुद्यःपिं अन शान्तिपुरी दु। अन पारुद्यः पुजा याइबलय् ला मनूतय्सं भ्वय् छाये वइ का। हला, भ्वय् छाये माल नि। व पारुया धुंकूगु खुन्हु दिनय् व्रत धुंकूगु भ्वय् ला यक्व दइ का, रास भ्वय् दइ का। अले दक्वस्यां इना इना भ्वय् काये। आः गुलि मनूत व्रत च्वंगु दु धकाः उकिं भ्वय् वंसे जुइ का। यक्व यक्व व्रत च्वंगु दइ का। यक्व व्रत च्वंगु दइ का। अय् झीगु कुलया चलन। नियम अनुसारं न्हापा न्हापा ला ज्याथाय् च्वंपिं, इमि नियमय् अन च्वंपिं च्वनेमाः, ज्याथाय् च्वंपिं च्वनेमाः, हला। अनं वयाः थुके ब्रह्मत्वाःयापिं नं यक्व हे च्वंगु दइ च्वंच्वनी, न्यतय्‌पिं नं यक्व हे च्वंगु दया च्वंच्वनी का। हला। फुक्क हे का मनूत फुक्कस्यां हे स्वयम्भू वनाः व्रत छकः च्वने धकाः धयाः व्रत च्वनी। छकः च्वने नंकेमाः। जीवनय् छकः धर्मया ज्या यानाः झीसं छकः नंकेमाः धकाः धयाः। जिन्दगी छकः चाहिँ च्वने च्वनेगु धकाः धयाः। गुम्ह आः गुलि च्वनी, गुलि च्वनी, मला च्वं च्वं याना च्वनेगु चलन खः। यक्व यक्व हे दइगु। आः चाहिँ झी छाय् धाःसा थ्व चलन चल्ति धर्मया ज्या, चलन चल्ति झी चाहिँ नि थ्व नागपञ्चमी जूसा नागपञ्चमी धकाः नां ला सिल। नागपञ्चमीलय् छु याइ धकाः नं मसिल। हया थ्व त त्याक तिकल सिल मला। व त त्याक तिकल। अले ला, ओके, नवनागत दु, मला, नवनागत न्हापा न्हापा नवनाग साधन यात धकाः धयाः न्यनातःगु दु नि, मला, नवनाग साधना करुणामयया टाइमय् नवनाग साधना च्वनेसाथ ला वा मवः। गुलि थाकु, मला, 12 दँ तक वा मवल। अले वा मवःसें गय् यायेबलय् आः वा वय्‌केत ला अय् या उपाय यायेमानि। अया न्ह्यः नं अथे गुणकाम देवया पालय् नं वा मवयाः तसकं दुःख जुल धाःबलय् वा वय्‌केत लिपा अय् समय हानं वइतिनि कलिकालय् धकाः धयाः नागतय्‌त दक्वसित आह्वान यानाः, हला, शान्तिपुर गुम्ह अन च्वंम्ह शान्तिकराचार्य गुरुं आह्वान यानाः नव नागयात आह्वान यानाः सःताः नव नागया हि कयाः, हला, इमित कसम नकाः अन हि अन चाहिँ नि मण्डलय् दक्वसित तयाः दक्व नागसूत्र धाःगु चाहिँ अय् सपू छापय् यात। अले व चाहिँ नि च्वल। व सपू च्वयाः व सपू न्यंबलय् पातिके वा वइगु। कर्कोट नागराज छम्ह ला व सालय् हये मफु। कर्कोट नागराज साला वये मफयाः धायेला घोरी जुयाच्वंगु अवस्था लानाः नागराजा वये मछालाच्वं। नागतय् सभाय् व वये मछाः। मला, गय् बांलाः नागत मला प्वाल प्वाल थनाः। नाग धाइपिं तसकं हे शक्ति दुपिं का। झीसं स्वबलय् चानचुनि थ्व सर्प थें मखु का। गुम्हेस्यां मणि दइच्वनी, मला, फन्ना दइच्वनी, मणि दइच्वनी का। इपिन्सं अनेक रूप धारण याये फु का। अयो, मनुष्य रूप नं धारण याये फु, अला, अनेक रूप धारण याये फु का इमिसं। मणि दुपिं नागराज। अले अय्‌पिं मनू अकिं इमिसं अन गु खः, व जमिन तलय् इपिं च्वनीबलय् इमिसं व पल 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 फनि मणि किरणै धकाः चाहिँ नि गुरुबानं थन ब्वनीगु, न्हिन्हि ब्वनीगु मला। न्हिन्हि ब्वनीगु, उकिं इमिगु व किरण खिउँसे च्वंथाय् नं पल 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 थिनाः तेज पिहां वइगु। अयो तेज वय्‌काः इपिं च्वनीपिं। इपिंके छु दइ? बिख ला यक्व दइच्वनी का। व अमृत ज्वनाच्वंच्वं धाःगु, अमृत। मला। व अमृत ज्वनाच्वंच्वं व बिख नं ज्वना, इमिसं अमृत धसय् गथित। मला। झीत बीगु ला अमृत खः नि, उइके च्वंगु अमृत नि। व अमृत कयाः व हे अमृतं म्वाकीगु का। बिख दाहा जुल धकाः धाइ, व हे हानं उइके च्वंगु, व हे च्वंगु ल्ह्वकाः, व हे इन्जेक्सन तयाः दय्‌काः यात कि ला गुलि मनू, गुलि मनू म्वाइ का। यक्व जुल धाःसा छु जुइ, अमृत नं बिख जुइ मखु ला। यक्व जुल धाःसा अमृत नं बिख जुइ धाःगु। छप्तिचा स्वात्त जूसा अमृत जुयाच्वनी, यक्व जुइबलय् अमृत नं विष जुइगु। आः व हे उइके च्वंगु छप्ति कयाः, आः व हे छप्ति छप्ति दुसय् ला गुलि मनू, गुलि मनू म्वाइ। यक्व दुसःसा हानं बिख जुइ। अमृत नं विष जुइ धाःगु। अमृत चाहिँ नागराजपिं अय्‌पिं खः। इमिके यक्व अय् अमृत दयाः इमिसं अमृत घः च्वनी। इमिके च्वंगु अमृत काइ धकाः सुचुका सुचुका जुयाच्वंपिं नागराज। भगवान बुद्धं कपिलवस्तु धाःगु नगरय्, थन बाखनय् नं दुहां कपिलवस्तु धाःगु नगरय् वसपोलं थाय् थासय्, मला, छगू थासं मेगु थासय्, छगू थासं मेगु थासय्, छगू थासं मेगु थासय् यानाः कपिलवस्तु धाःगु ला भगवान बुद्धया थःगु हे थाय् खः नि, वसपोलया राजधानी खः नि, हला। भगवान थःगु देशय् अन कपिलवस्तु धाःगु नगरय् वयाः वसपोलं अन च्वंपिन्त उद्धार यायेत कना बिया। अन हे च्वंपिन्त अन कनाः अन देव, दैत्य, नाग, गन्धर्व, यक्ष, किन्नर, महर धकाः धाइगु अय्‌पिं फुक्कं, हला। अय्‌पिं फुक्क फुक्क वयाः अले न्यनाच्वंच्वंगु, धर्मया खँ न्यनाच्वंच्वंगु, वसपोलया धर्मया खँ न्यनाच्वंच्वंगु, आः थ्व कना हे धकाः कनाच्वंच्वंगु। अले जनपदवासी मखु, जनपदवासी धकाः थन धाइच्वंगु दु। जनपद धाःगु नागर जनपद धकाः धाःगु थासय्, छगू थासय् धनकर व धर्माकर धाइम्ह निम्ह दु पासापिं, इपिं चाहिँ बनिया व्यापार धाःगु। व नागर जनपद धाःगु देशय् यक्व व्यापारीत दु। उके मध्ये निम्ह पासापिं थज्याःगु मिलय् जू कि इपिं निम्ह तसकं हे सल्लाह साउति यानाः मिलय् जूपिं, आः झी बनेजा व्यापार याये वने धकाः विदेशय् वनाः व्यापार याये वने। न्हापा न्हापा चलन अन तिनि व्यापार याये वने, छगू थासं मेगु थासय्, मेपिं छथाय् वःसा झीपिं नं अन हे व्यापार याये वने नि। थन च्वंपिं पिने वनाः व्यापार नि, पिने च्वंपिं व्यापारी थन वयाः याये वने। अले व धनकर धर्माकर निम्ह व्यापार याये वने, पहाड पर्वत लंघनाः, पहाड पर्वत झीथाय् ला पहाड हे पहाड, न्ह्याथाय् वंसां पहाड हे पहाड, पहाड पर्वतको तरे जुयाः वं वं नदीया तीरय् अन चिबाद्यः छगः दय्‌काच्वंगु थासय् अन च्वनाः निम्ह बासं च्वन धाः। अले व च्वंच्वंथाय् चिबाद्यः छगः दय्‌कातःगु दु। वानप्रस्थ धकाः धाइम्ह नांजाःया च्वंच्वंम्ह भिक्षुं व चिबाद्यः दय्‌कातःगु खन धाः। व चिबाद्यःयात दर्शन यानाः अले निम्ह अन बासं च्वंच्वंगु अवस्थाय् व धनकर धाइम्हस्यां छु धकाः धाइच्वन धाःसा चिबाद्यः थापना यायेबलय् छु यायेमाः धाःसा चिबाद्यःथाय् दुने नवरत्न थुनेमाः। मला, नवरत्न तयेमाः। चिबाद्यःया नवरत्न तइ का, गुंगः नवरत्न तइ। उके मध्ये थःके दुगु धन सम्पत्ति नं तइ, ऐश्वर्य तइ, फुक्क फुक्क तयाः अले बांलाक पलिस्था यानाः चिबाद्यः पूर्ण याइ का ला। पलिस्था यानाः होम यानाः पूर्ण यानाः तइतःगु। अय् खनाः अले व चैत्यया दुने अय् धन सम्पत्ति यक्व हे तइतःगु जुल। व वानप्रस्थ धकाः नां जुइम्ह व भिक्षुं यक्व चैत्यया दुने धन सम्पत्ति तइतःगु खनाः व धनकरं, ए पासा, स्व उके दुने धन तइतःगु खनाः व धन ज्वनाः वनाः झीसं तःमि जुइ दइ। व धन ज्वनाः वनाः बांलाक हानं व्यापार थःगु देशय् वनाः व्यापार याः वने कनु धाः व। अले व चैत्य, व द्यःयात स्यंकाः अन दुने च्वंगु धन कयाः झीसं याये ला मत्यः नि। द्यः धइम्हय्सिगुलिं चैत्य दुने झीसं गय् पुजा यानाः गय् व ला द्यः खः नि। चैत्य धइगु ला झन अय्‌क छुं हे याये मत्यः। बाह्रौँ भगवानपिं बिज्यानाच्वंच्वंगु चैत्य। व स्यंकाः अन च्वंगु काये त्यः ला मत्यः धायेवं ला। अले छु धाल? स्व, स्वां छपः जक काःसा ला वया प्रसाद कायेवं झीत गुलि जक आशिक लाइ खः, गुलि जक आशीर्वाद लाइ खः धाःसा, झीसं उकी च्वंगु धन सम्पत्ति हे काये दःसा ला झन तःधंगु आशीर्वाद लाइ खः नि पासा, छं के धाइच्वनागु धकाः धयाः धर्माकरयात धनकरं धाइच्वन। का जिं ला व काये व धाल, वं काये मखु धाल। निम्हय्सिया खँ मिले मजुल हला। धर्माकर व धनकरया खँ मिले मजुल। धर्माकरं काये मत्यः, याये मज्यू धकाः धाल, धनकरं जिं काये व धाल। अय्सा छ यथाय् हुँ, जि थथाय् हुँ, निम्हय्सिया खँ मिले मजुल, जि धन कयाः वने धाल, वं धन काये मत्यः धाल। अले धर्माकरं, आः छं काये वःसा का, जि ला काये मखु, जि ला वने धाल। धकाः धयाः धर्माकर थःगु थासय् वन, जि काये मखु धयाः वं त्वःताः वन। धनकरं अन च्वंगु धन दक्व जिं काये व धकाः धयाः व धनकरं धन कयाः व थःगु थासय् वन। निम्ह निखे वन अले, हला। थ्व बेलस थ्वम्ह कुबुद्धि धनकरया मनसं अति हर्षमान यानाव छगुलि थानसं बास यानाच्वन। कन्हय्सं न्हापां प्रातःकाल जुइत्वन दनावन गमन यानाव वंगु बेलस गुगु चैत्य स्यंकागु पापनं दाह जुयाव लँ दनाव निरञ्जनया लँ लिसे वन। थ्व बेलस झन झन दुर्गा वनसं लानाव मनसं आकुल व्याकुल चित्त यानाव अनेक अनेक थन वने अन वने मसियाव छगुलि थानसं झाव झिनाव च्वन। थ्व बेलस अकस्मातं ऋक्षराज भालु छम्ह ज्वलं क्वहां वयाव थव च्वना थासं स्वयाव वःगु खनाव थ्वम्ह धनकर लिसे वने सामर्थ्य मदयाव आतां दनाव स्वयाव च्वन। थ्व बेलस थ्वम्ह वनजन्तुनं धनकर खनाव महा भयानक शब्द यानाव हालाव वां वां खायाव धनकर स्वयाव वल। थ्व बेलस धनकर वयाव थ्वयाव मसियाव तुतामं पाछायाव च्वन खनाव ब्वानं वयाव तुतामं च्वामिक ज्वनाव त्वथुला बिल। थ्व बेलस धनकरया मनसं ग्यानाव ल्हातं दाल। थ्व बेलस थ्वम्ह भालुनं ल्हातं वान्यानाव घाल यानाव बिल। थ्व बेलस थव शरीर वेदना जुयाव हाहाकार यानाव तुतिनं प्यंकाव छ्वत। थ्व बेलस भालुया मनसं अति उसि धायाव थ्वया तुति पालि ज्वनाव वान्यानाव बिल। थ्व बेलस धनकरं छुं याये मफयाव मूर्छा जुयाव वन। थ्व बेलस थ्वम्ह वनजन्तुनं भालु छ आव दोदा चण्डाल म्वाइदा मखुत धकं भालपाव चैत्यया धन ज्वना वःगु सकतां चिचा थनाव न्हापां वयागु लँनिसें दुहां वनाव वनान्तरसं दुहां वन। आः धर्माकर व धनकरया निम्हय्सियागु खँ मिले मजुयाः धर्माकर ला थःगु थासय् वन, जि ला व्यापार याः वने धकाः धयाः व ला व्यापार यायेत वन। आः धनकरं आः थन धन ज्वनाः जि ला थःगु छेँय् वनाः व्यापार यानाः नये, जि धनाढ्य जुइका, जि तःमि जुइका धकाः धयाः वं धन ज्वनाः वंगु। अले लिहां वनाच्वन। का आः थ्व फोटो स्वयेबसा के स्वकाः नि दर्शन याः। धन ज्वनाः वंगु व पाप पुन द मला। उके पापं दाह जुयाः व धनकर ला मखु लँय् लात। मखु लँय् लात। अले वं वंलिसे व वनय्, वंलिसे वनय् दुने दुने लाः वन धाः। झन झन दुर्गा वन धाः। झन झन वनया दथुइ लाः वन धाः। वनया दथुइ दुने लाः वन। वनया दथुइ लाः वंबलय् आः जि ला मखुथाय् वल ला कि छु थ्व, मखुथाय् लँय् ला मलाः ला जि। आः छु याये का धकाः व वातां तना स्वयाच्वंगु। अय् अवस्थाय् भालु छम्ह वल धाः ज्वलं। ज्वः धइगु स्यू मला। ज्वः धाःगु निभाः हे क्वमछुथाय् तसकं ध्वाम्म च्वनाच्वनीथाय् अय् ज्वलं भालु छम्ह वार थाहां वयाः स्वयाः, उइत स्वयाः वल। आः उइके तुतां दु, व तुतानं व भालुयात दाये लाः। आः भालु वल कि नं बचय् जुइत तसकं थाकु नि। अले भालु वइबलय् गय् दना वइगु। अले तुति निपां चुया वइ भालु वइबलय्। प्यपां चुया वइ मखु, निपां चुया, भालु ला दना थें स्वयाः हाला वइबलय् ला ग्यानाः बिस्युं, बिस्युं थाय् मखु, गन बिस्युं बिस्युं वला बिस्युं आत्मन्त मनू थें च्वं नि भालुनं स्वयेबलय् मला। न्ह्यपं मरु नि बांलाक भालुके। मला न्ह्यपं मरु नि। न्ह्यपं छकू दुसा छकू चा तुता मला। ए वल्ला, वबलय् गनुने गनुने तुतामं दाल। अले संघर्ष जुल रा भालु नाप। संघर्ष जुल, भालुं ला न्याः वल, तुतां दाल, अले तुतामं नं न्यात। वा न्यात, तुतामं वा न्यात। अन छ्वया छ्वया जुल। आः भालु नाप संघर्ष, ल्हातुति प्यंका प्यंका च्वन, ल्हातुति नं वान्यान बिल, मला हिउल, स्यात वइत च्वने मफुत। अले व ला व बेहोस जुल ला। बेहोस जुल ला, भालुं नं आः थ्वं छु हउ धकाः धया वःगु खः। मला बोरा, क्वबिया यंकू बोरा। आः मला उयो व धन तयागु। व ला चिचा थना स्वल, चिचा थना स्वःबलय् छुं हे मरु। व ला बेहोस जुइगु सुंक च्वन कि याइ मखु का। जनाजन्तुतय्सं नं सुंक च्वन कि छुं याइ मखु। किसि नं अथे सुंक च्वंसा छुं याइ मखु। व बिस्युं धाःसा झन हे थिपे याः। मा हुतुतुतु वइ। त्यो वइ नाप संघर्ष यानाः ख्याना छ्वये माल, मला ख्याना मखु ला धाःसा इमिसं त्वःती मखु। जनावरतय् न्ह्यःने झी ब्वाँय् वने फइ ला? व भालु ला ल्याहां वन, व सुंक च्वनेगु ला ल्याहां वन। अन हे दुर्गा वनय् उयो गन वनेमाःगु लँय् वन। थ्व बेलस रात्रिकाल समयसं जुने थःगु शरीरया अति वेदना जुयाः भूमिसं गोल गोल तुलाव महाविलाप यानाच्वन। हन वन जन्तुं नख प्रहार यानातःगु घाल स्वयाः मनसं अति ग्यानाव थःगु थमनं हताश चायाः मनसं भालपु, आव गथे याये, जि पासा धर्माकरं धाःगु खँ जा मन्यनागु ज्यासेनं आव थ्व पासा धालसा गन वन गन च्वन। आव गथे याये, हा दैव, थनिया दिनसं जितः सुनानं रक्षा याइ धकं नानामाथं श्री भगवान नाम कयाव च्वन। ख्वया च्वंच्वं च्वंच्वं प्रातःकाल जुयाव अकस्मातनं थुगु थानसं भिक्षु छम्ह थ्यंकल वल। थ्व बेलस थ्वम्ह भिक्षु जुल नसा थथिंनगु दुर्गा वनसं विलाप यानाच्वंगु शब्द तायाव धाल, ओहो आश्चर्य, थथिंनगु निरञ्जन वनसं सु ख्वयाव च्वनखें धकं बिचाल यानाच्वन। स्वल जूगु बेलस ल्हात तुति मुंकेकाव गोल गोल तुलाव च्वंगु खनाव धाल, भो महापुरुष, छ छाय् थन ख्वयाव च्वना? सुनानं छु यात? अम्ह शरीरसं सुनानं घाल यानाबिल धकं धाःगु न्यनाव धनकरनं बिन्ति यात, भो महापुरुष, थनिया दिनसं छलपोल गन बिज्याना, धन्य धन्य जिगु भाग्य। थ्व क्यने माल ला अन तिनि। अले क्यनेसं ने। जि जुल महा अभागी जुयाव थथिंनगु दुःख भोग यानाच्वनेमाल। जि जुल मेव मखु, नागर धाये जनपदवासी बनिया पुत्र थुका, जि नाम धनकर थुका। जि जुल नं बनिया व्यापार वने धकं नाना प्रकारया धनद्रव्य ज्वना वयागु थथिंनगु दुर्गा वनसं लानाव म्हिगल लानाव बिन्ति याक न्यनाव दिनसं अकस्मातनं भालु छम्ह ज्वलं पिहां वयाव जितः नाना प्रकारं नख प्रहार यानाव दन्त प्रहार यानाव थथिंनगु अवस्था यानाव वन। आव जि ज्वना वयागु धनद्रव्य सकलें चिचा थनाव तया थकल। आव जि जक गन वन, जिं नं मसिया, जिं नं भालपे मफु धकं बिन्ति याक खनाव रत्न वस्तु कयाः स्वक बेलस थःम्हं दय्का तयागु चैत्य गर्भसं थना तयागु रत्न जुयाच्वन खनाव मनसं भालपु, ओ आश्चर्य, थुगु वस्तु गजा जिं नं चैत्य गर्भसं थना तयागु रत्न थुका, अवश्य नं मेव नं थ्वम्ह पुरुषं कयाव हल जुइमाल। थ्वया पापं थुका थथिंनगु कष्ट सिल खनी धकं भालपाव धाल, भो धनकर बनिया, छं थ्व धन गन कयाव हया? थ्व वस्तुक चैत्यया धन जुइमाल। छं गथे मसिया धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह बनिया नं मनसं अति विस्मय चायाव बिन्ति यात, भो महापुरुष, छिं नं गथे सिल धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह भिक्षुं धाल, हे बनिक पुरुष, छं नं मसियानि ला? थुगु वनया सीमासं तीरसं गंगाया तीरसं चैत्य छगू दय्का च्वनु दु। थुगु चैत्यसं थुना तयागु रत्न मखु ला धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह बनिया नं पृथ्वीसं भ्वक सुनाव सिलं नमस्कार यानाव बिन्ति यात, भो परमेश्वर, छलपोल सु खः, देवता ला मनुष्य ला जिं नं मसिया। जि जुल महा अज्ञानी जुयाव देवताया प्रसाद धकं कयाव हयागुलिं नं जिं नं पापं पुनं थुलित कष्ट जुइ मतया। आव जिं नं थुगु पाप मोचन यानाव वनेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति याक खनाव थ्वम्ह बनियायाके करुणा तयाव आज्ञा दय्कल, भो बनिया, आव छन्त उपदेश बिये। गथे धालसा संसारसं तःधं धाये बुद्ध धर्म संघ बिना नं मेव मदु। थ्वतेया कारणं थुलि छं बारम्बार नाम कयाव च्वंव जिं नं थुगु वस्तुक अनन्तुं तयाव बी धकं उपदेश बियाव थनंलि थ्वम्ह धनकरं बनिया नं थ्वम्ह भिक्षुया उपदेश न्यनाव उखुन्हुनिसें बारम्बार परमेश्वरया नाम कयाव च्वन। थ्व बेलस गथे गथे श्री भगवानया नाम काल, अथे अथे थ्व बनियाया शरीर चुलि जायाः वल। थुगु स्वयाव बनियाया मनसं हर्षमान जुयाव श्री भगवानया नामं जक कयाव थ्व बेलस थुगु पुण्यनं थ्वम्ह पुण्य बनियाया शरीर कथं थें चुलि जाया वयाव अंगुलिपचिं समेतं सम्पूर्ण जुयाव वःगु खनाव धन्य धन्य परमेश्वर धकं प्रशंसा यानाव थः न्हापा वयागु लँलिसे लिहां वयाव गंगाया तीरसं थ्यंकाव थःम्हं ज्वना वयागु वस्तुक सकतानं थुनाव महा हर्षमान यानाव स्तोत्रयात। नमोस्तुते महादेव न ज्ञातोहं मां कृपपक्षे मनुचो भो सदानन्द सर्वभावै नमो नमः। हे चैत्यराज छलपोलया चरणसं कोटि कोटि नमस्कार। हे महाकृप छलपोल गथिनम्ह धालसा दुःखी दरिद्रपनि उपरसं करुणा तया बिज्याकम्ह थथिनम्ह छलपोलया धन द्रव्य जिं मसिसें हरण यानाव आव जिं महाकष्ट नया वये धुन। भो सच्चिदानन्द जि अज्ञानीया उपरसं करुणा तया बिज्यायेमाल धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव च्वन बेलस थ्व बेलस थव पासा धर्माकरया असंख्य धनलाभ दय्काव थ्वया थास विश्राम याये धकं भालपाव वःगु बेलस धनकरया मन धनकर खनाव थिथि कुशल बात यानाव धाल, भो पासा, कुशल जू मखु ला? छं गन वना वया धकं धाःगु न्यनाव धर्माकरं धाल, भो पासा, छु याये, भाग्यया बलं भति भति ज्वना वया। छु याये भो धनकर, आव छ गथे गथे जुल धकं धाःगु वचन न्यनाव धनकरं धाल, भो पासा, छु याये, छंगु वचन मन्यनागु ज्यासेनं महा दुःख सिया वया। छु याये, गथे धालसा छव जिव बाया वंसेंलि महादुर्गा वनसं लानाव अकस्मातं भालु छम्ह वयाव जितः ज्वनाव न्यानाव नख प्रहार दन्त प्रहार यानाव द्रव्य दक्वं चिच्चा थनाव जितः नाना प्रकारं सास्ती यानाव ल्हाः तुति नयाव दुहां वन। थ्व बेलस जि शरीरसं अति वेदना जुयाव नाना प्रकारं विलाप यानाच्वना बेलस भिक्षु छम्ह वयाव धाल, भो बनिया, छं थ्व धन गन कयाव हया? थ्व रत्न चैत्ययाके जक थुनाव तयाव थुकाव थुगु पापनं छन्त कष्ट नयेमाल। आव छं गन कयाव हया? अनन्तुं थ्व धन तयाव थ्व बेलस तिनि छं ल्हाः तुति चुलि जाया वइ धकं उपदेश बियाव वन। जिं बिन्ति याना, भो महापुरुष, थ्व वस्तुक जाना ज्वना वये धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव थ्व बेलस जिं बारम्बार नाम कयाच्वना। थ्व बेलस परमेश्वरया दयानं न्हापाया थें ल्हाः तुति चुलि जाया वया वल। थ्व बेलस परमेश्वरया नाम जक कयाच्वना। थन थ्यंकल वया, भो धर्माकर, जिगु विस्तार थुलि। आः व धनकर व धर्माकर निम्ह पासापिं, हला, गुलि मिलय् जूपिं पासापिं, अय् व लोभं, लोभं अय्, हला, लोभ चाल, व धनया लोभं यानाः पासापिं निम्ह छुटे जुल। अय् मिलय् जूपिं पासापिं निम्ह छुटे जुयाः छम्ह जि धन कमय् यायेत वने, थ्व काये मत्यः धकाः छम्ह छथाय् धन कमय् यायेगु लागि वन, मेथाय् लँनिना, छम्ह थ्व धन कयाः यंकाः थ्व प्रसाद खः धकाः सम्झे जुयाः यंकाः व ला थाय् वंगु, हला, दुर्गा वनय् लाः। अले दुर्गा वनय् लाः वला भालुं गुलि उइत समस्या बिल। ओके, पापं उइत पुन। आः धन दक्व चिचाः थनावन, व ला मचा अचेत जुयाच्वंगु खः व। हला, मचा अचेत उइत ला स्यात नि तसकं। अले अचेत जुयाः चान्हय् न्ह्यलं चाः वं। अले न्ह्यलं चाःबलय् ला आः गुलि हिस च्वंच्वंगु उइत च्वना च्वने मफया। ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, ह्वाँय् ह्वाँय् ख्वल, हाल द, प्राणेर दँ द बचय् या। थन सुं नं मदु ला द बचय् या। आः चच्छि गय् हालाच्वंगु सुथय् न्हापां अन गुख वये लँलिना छम्ह भिक्षु वःगु खन। व भिक्षुया नं सु ख्वइच्वंगु धकाः न्ह्यःने स्वः वल। व ला व ख्वइच्वंगु खना, ए, छं ला घाः जुयाच्वन, थ्व थाय् वन जंगलय् छु यानाच्वनागु छ? थ्व घाः जुइक सुनां छन्त छु यात धायेवला वं फुक्कं खँ बेलि बिस्तार भिक्षुयात कन। अले बेलि बिस्तार व खँ न्यने वला अन गुख सम्पत्ति दक्व चिचामिचा थन्त वं खन। हला, भालुं उइत न्याना थकू धाःगु नं खन। अय्‌कनं स्वःबलय् अकिं व पापं छन्त पुं खः का। थ्व धन चैत्ययागु धन थें च्वं। छं कयाः हल कि छु धकाः ला, द्यः ला कि छु छ? जिं ला छि म्हमसिल। मनू ला द्यः ला, व धन स्वयाः स्यू। व द्रव्य धन ला वं चिबाद्यः दय्‌केत दुने थुना थकूम्ह, वानप्रस्थ धाःम्ह गुम्ह व भिक्षु व हे जुयाच्वंच्वन। व ला न्हिं न्हिं व चैत्यथाय् वयाः पुजा यानाः, हला, तीर्थय् म्वःल्हुयाः वनीम्ह भिक्षु जुल, भन्ते जुयाच्वंच्वन। अले वं धायेवला, ए, थ्व ला चैत्यगु धन खनिसा धायेवला, व ला ग्यात। खः, जिं मसिसें हरण यानागु। अयो भगवान धकाः चरण गुगु छाया वसपोलयात गुगु पलिस्था यानाः अयो गुगु भगवानपिन्त पूर्ण याना तइच्वंगु भगवानथाय् च्वंगु चैत्य दुने च्वंगु छं गर्भय् दुने च्वंगु धनकाया त्यः ला मत्यःनि। व चैत्ययागु धन कायावलि इमित पाप पुन। आः छं थ्व गथे कायु खः अथे अन तयाः छं व चैत्य दय्काः बांलाक यात धकाः धाःसा छं चाहिँ हानं तरे जुइ। छन्त थुलि याःसा जक उपाय दनि का, छं या धकाः धाः। जिं नं भचा भचा अन तयाः चैत्य दय्के थके धकाः धयाः वं उइत उपाय कयाः कन थकल। मला भगवानया नां काये उइत स्यना थकल। अले स्यना थकेवं ला वं अथे नां काल। मला नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकाः भगवानया नां काये सल। नमो बुद्धाय धाःगु तःधंगु मन्त्र मला। नमो बुद्धाय धकाः धाःगु अयो। हला? नमो बुद्धाय धाःगु तःधंगु। नमो बुद्धाय अर्थ थुकु धाये थुकु हला सफू। न धाःगु भगवान न थन दु, न भगवान स्वर्गय्, न निर्वाणय्, मला गन दु, गन नं मरु। शून्यताय् विलय जुइ मरु, निर्वाणय् मरु, निर्वाणय् स्वःसां मरु। गन दु धाःसा गन दु, गन दु। मोह धाःगु मोह, मोह नं झीत ध्वंस याइ, लोभं ध्वंस याइ। मोह लगे जुइ, लोभ लगे जुइ, अथे मोह धाःगु। उके चाहिँ झी लगे जुइ मज्यू। व मोह नं यानाः चतुर्मार त वइगु, चतुर्मारं तसकं हे दुःख बीगु। मोह नं यानाः वइगु नि चतुर्मार, अथें वइ ला चतुर्मार का। लोभं यानाः वइगु, लोभ वं वयेत लँ दय्क तइगु, हला। मार त वयेत क्लेश, अयो मार, व दुहां वयेगु लागि लँ दय्क तःगु। हला, व मार दुहां वइ का ले। व लोभ स्वात्त पहिला वयेसातं अले मार दुहां वइ। लोभ मवय्कं व मार दुहां वइ मखु। मोह मजुइकं व मार दुहां वइ मखु। आहा, गुलि बांलाःगु स्वां का धल स्वां। स्वां लगे खय्, तुरुन्त मोह लगे बी, तुरुन्त थ्व हे माः जितः धयो। मोह लगे जुइ, मोह लगे जुइ धायेवं व हे माः, व हे उके हे लगे जुइ। अयो मोह लगे जुइ। लेकिन व मोह धाःगु अर्थ हे अथे खः। उके लगे जुइ मज्यू। अले भगवान बुद्ध निष्क्लेश जुयाच्वंम्ह बुद्धाय धर्म धाःगु, मला। बु धाःगु बुद्ध जुल, ध धाःगु धर्म जुल। य धाःगु यथास्थिति, गथे खः अथे, मला। गथे खः अथे, छुं हे थन बदले जुयाच्वंगु मखु। झीसं स्वयेबलय् समय नि, समय चाः जुयाच्वं, न्हि जुयाच्वं, दक्वं अय् जुयाच्वं, झी नं बदले आफू थः जक बदले जुयाच्वं का। मचा जुल, तर्क जुल, हला, ल्याय्म्ह, ल्यासे, बुरा, बुरी जुयाः सिनावनी। थः जक बदले जुयावनी। समय ला अन हे थानाच्वंगु, सूर्य ला अन हे च्वंच्वंगु, हला। चाःहिला च्वंगु मखु नि, सूर्य अन चाःहिला, सूर्य ला पृथ्वी जक चाःहिला च्वंगु, हला। समय चाःहिला च्वंच्वंगु, अन हे समय चाःहिला च्वंच्वंगु, सर्व पृथ्वी चाःहिला, झी जक चाःहिला च्वंगु, हला। समय ला अन हे थानाच्वंगु दु नि। अय् जुयाः झीत व चाःहिला वया, अले हानं छु ला? न्ह्याबलें स्वःसां वये, वये, वइच्वंगु थें च्वं, मला। वैशाख, जेठ, असार, भादो, आश्विन, मंसिर, पुस, माघ, बर्खा, चिकुला, झ्याक झ्याक चाःहिला वये, वये थें च्वं। वये खः समय ला, छुं हे मपाः नि। समय अन हे दु। व वानप्रस्थ धाःम्ह भिक्षुं उइत ज्ञान दक्व कनाः अले व बुद्धया अर्थ, हला, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, अयो व चाहिँ धायेगु कनाः, व कनालि वंसेंलि अले वं धाये सल, मला। गथे खः अथे खः भगवान धर्माय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, हला। आः धाइदिसँ। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो रत्नत्रयाय नमो नमः। मला, सुंगुलिं छकलं धाइ। अकिं अयो भगवान बुद्धया व नां काये सय्‌कि छं, व नां काल धाःसा तरे जुइक छं का धकाः धया। अले व नां काय्‌कि सातं ला व ला न्हि न्हि वया नां काल। अले वं धया थकल। आः वया पुण्य दइवल धाः। व याये व वया पुण्य दइवल धाः। व पुण्य दइवय् वया नं चुलि जाइवल। मला, ल्हातुति चुलि जाइवल, घाःगि लनावल धाः। मला, न्हि न्हि वं अथे यानाच्वन, व यानाच्वन। ल्हातुति जाइ चुलि जाइवल, बल्लानावल, अले वास ऐसा यात। मला, अले ला आः जि छु याये? थ्व पाप ला दः पुण्य वल, मखु ला जिं ज्या याये नखः। आः जिं हानं धर्म पुण्य ज्या ला याये माल। व भिक्षुं धाःथें जिं याना थके माल। व धन सम्पत्ति दक्व ज्वना वनाः मत्यःगु ज्या याये मयल। आः जिं हानं चैत्ययात जीर्णोद्धार यानाः चैत्ययात भिंगु ज्या याना थके माल। हानं भिंगु ज्या याः वन। छकः मखु ज्या यानाः पुया यंकल, उइत पापं पुन। आः हानं वं भिंगु ज्या यायेत व चैत्ययात दय्काः चैत्यय् धन सम्पत्ति तयाः थ्व हे भगवानया सेवा याये धकाः धयाः अन व चैत्य गन दु खः, अन हे वयाः चैत्यय् दुने धन सम्पत्ति तयाः गथे न्हापा तयातःगु खः, अथे चैत्य दक्वं दय्कल वं। हला, चैत्य दय्काः थ्व हे चैत्यय् जि सेवा यानातले, आः जि गनं वने मखुत परमेश्वर। आः जि वनानि छु याये, धन सम्पत्ति ज्वनाः मवंसे नं, हला, छेँय् वने नं गय् याना। अले व चैत्यय् तुं सेवा यानाः व च्वनाच्वन। व चैत्यय् सेवा यानाः च्वनाच्वं वया पासा नं धन कमाय् यानाः लिहां वल। वया पासा धर्माकर धाःम्ह, वया पासा धन कमाय् यानाः लिहां वल। अले धन कमाय् यानाः वया पासा लिहां वया व धर्माकरं, ए पासा, छ ला थन हे दु खनिसा? छ ला थन हे च्वनाच्वन, छाय्? छु जुल छन्त ला? वं ला, छ गन वना वया ला पासा? आः छगू जि बाया वने व, जि थनं वनाः छथाय् वनाः धन भचा भचा कमाय् यानाः, भचा भचा ज्वना वया, भचा भचा लाभ दय्का वया। आः छ ले? ला जि ला थन हे च्वनाः सेवा यानाच्वना, छु जुया पासा, छ वने व, छगू जि बाया वने व ला? थ्व दुःख सिल, जिं छं धाःगु खँ मन्यन, थुलि ज्या स्यन, थुलि दुःख जुल जितः। हे पासा, जिं मसिल पासा, आः थौं जितः व छम्ह भिक्षु वयाः जितः ज्ञान कंसे तिनि, जिं पुण्य कमाय् यायेगु ज्या जिं सल। उकिं जिं मसःगुलिं यानाः जिं ज्या स्यन, छंगु खँ मन्यनागु ज्या स्यन। ला पासापिसं धाःगु नं खँ न्यनेमाः। पासा धकाः धयाः निम्हय्सिया सल्लाह साउति यानाः व हे भगवान बुद्धयात पुजा भावभक्ति यानाः निम्हं च्वनाच्वन। धाःगु पासाया वचन न्यनाव मनसं विस्मय चायाव धाल, भो पासा, आव छु याये धीरज याव, थ्वम्ह परमेश्वरया भाव यानाव वने का धकं धायाव थःम्हं ज्वना वयाव रत्न तयाव परमेश्वरयात छायाव निम्हं नं थःगु थःगु देशं गमन यानाव वने धकं थनंलि धनकरं जुलसां थःगु छेँय् थ्यंकाव मांबौपनिसें नापं कुशल बात यानाव मालकु नित्याचार धुंकाव निद्रा जूगु बेलस थःगु स्त्रीत धाल, भो स्वामी, छिं जक छाय् विलम्ब जुल धकं बिन्ति याःगु वचन न्यनाव धनकरं धाल, हे प्रिये, जिं व्यापार यायेत वनागु विस्तार छन्त गथे कने? महादुःख सिया वया। जि पूर्वजन्मया भाग्यं छपनि नापं ह्वनाच्वने दत धकं नाना मातनं खँ ल्हानाव थ्व चैत्य राजया प्रशंसा यानाव च्वन। थनंलि छन्हुया दिनसं श्री शाक्यमुनि भगवान जुलसां कपिलवस्तु नगरसं बिज्यानाव धर्माकरयात सद्धर्मया कथा कने धकं सभा जुयाव सकल सभा भुवनसं थःगु तेज प्रकाश यानाव बिज्याःगु बेलस धनकरया बनियाया श्री भगवानया तेज प्रकाश जूगु खनाव हतासनं दनाव श्री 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 सम्यक सम्बुद्धयात नमस्कार यानाव स्तोत्र यात। ये मानवा बुद्धमनुस्मरन्ति बुध्यन्ति बुध्यन्ति तथागतेन्ति स्तं वाक्यं समुद्धरन्ति बुद्धाय तस्मै प्रसादयन्ति बुद्धाय नाटयन्ति तथागताय। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय। अर्थात् गथे धालसा ग्वम्हसिनं बुद्धया स्मरण याइ व ग्वम्हसिनं तथागतया नाम काइ व थ्वम्ह मनुष्यया इहलोकसं परलोकसं सुख सम्पत्ति भोग यानाव च्वने दइ व अन्तकालसं मोक्ष गति लाये दइ व थ्वते कारणसं श्री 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 त्रिरत्नया पुष्प धूप दीप इत्यादि सामग्री तयाव पुजा यायेमाल। थ्वम्ह मनुष्यनं स्वर्गवास लानाव आनन्दनं च्वने दइ धकं थुगु श्लोक ब्वनाव थुगु थासनं तेज प्रकाश जुल। उ थासनं स्वचाक उलाव नमस्कार यात। थनंलि धनकर बनियानं मनसं हर्षमान यानाव थथि थथि नाव थिथिपनि सकलेनं मुनकाव नाना प्रकारया पुजा ज्वलं दय्काव श्री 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 शाक्यमुनि भगवान निमन्त्रणा यानाव वने धकं भालपाव कपिलवस्तु नगरसं थ्यंकल वनाव थ्व नगर जुइ गथिनं धालसा न्हस ज्वनसं भूमि क्यनाव च्वन। हनं न्हय्सः वल पर्खालं उइका तयाव दु। हनं न्हय्सः वल ताल वृक्षय् उलाव च्वन दु। हनं थुगु सिमासं नाना प्रकार जंगल पंक्षी गणपनि बास याना च्वन दु, हाला च्वन दु। हनं नाना प्रकारया स्वान सिसफलं संयुक्त जुयाव च्वन। हनं थुगु देशसं अनेक पण्डितपनि बास याना च्वन दु। हनं नाना प्रकारया सलकिसि पायकपनि असंख्य दयाव च्वन। हनं सदाकाल मंगल गीत यानाव नाना वाद्य थानाव च्वन। थथिंगु शुभ लक्षण जुयाव च्वंगु राज्यसं थ्वम्ह धनकर थ्यंकल वनाव श्री भगवानया दर्शन यात। थ्वम्ह परमेश्वर जुइ गथिनम्ह धालसा केवल सुवर्णया तेज थें तेज थिनाव च्वन। हनं 32ता लक्षण संयुक्त जुयाव च्वन। हनं गथे अमरावती पुरया देवराज इन्द्र समानं शिष्यगणपनि मुंकाव महा आनन्दनं सभा जुया बिज्याकम्ह थथिंम्ह परमेश्वर खनाव धनकरया मनसं महा उत्साह जुयाव थःम्हं ज्वना वयागु पुजा ज्वलं सकतानं सामग्री तयाव श्रद्धा भावनं पुजा यानाव स्वचाक उलाव भगवानया न्ह्यःने वनाव ल्हात हाःज्वलुपाव बिन्ति यात, हे भगवान, छलपोल जुलं देव गणया मध्येसं तःधना बिज्याकम्ह थथिंम्ह परमेश्वर चरण कमलं बारम्बार नमस्कार। हे नाथ, थथिंम्ह जिं मसिसें चैत्यया प्रसाद धकं चैत्य स्यंकाव धन ज्वना वयागु पापं नं मुक्त याना बिज्याये माल। हे नाथ, हे गुरु, जिं जुलं छलपोलयात पञ्चोपचार पुजा मात्र याये अर्थं निमन्त्रणा यात वये धकं थनिया प्यन्हु नं जि मूर्ख उपरसं करुणा तयाव नागर जनपदसं भिक्षु संघ सहितं मुंकाव बिज्याये माल धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव स्वचाक उलाव दक्षिणा द्वलपाव थ्वम्ह बनिया थव छेँनं लिहां वल। थ्वबेलस धनकर बनिया थव छेँनं थ्यंकाव मालको सकतां तयार याये यानाव शुद्ध भूमिसं साखीनं बँथिलाव नस्वाः लखनं हा यानाव सुगन्ध लेपन यानाव धर्मधातु मण्डल इलामनं प्यनाव थासं थासं पतिं किंकिंजाल प्यनाव श्री बुद्ध धर्म संघयात प्रतिमा दय्काव अनेक अनेक सुगन्ध धूप थनाव चाकः मत छ्वय्काव फयाथें फयाथें शोभायमान यानाव तल। आः व धनकर गुम्ह, धनकर आः छेँ लिहां वल, धर्माकरं छेँ लिहां वल। छेँ लिहां वयेव थव थव छेँ लिहां वनाः इमि ला खँ कनाच्वन। धर्माकर थव छेँ वनाः भचा भचा ज्वनाव धन सम्पत्तिया गु खः उया ज्या सुरु यानाच्वन। व्यापारया ज्या सुरु याना धनकरं थव छेँ वयेव ला, अले वया ला छुं हे ज्वनाव मरु। अले मांबौपिन्त कुशल वार्ता यात, छेँ द्यन, कलाःम्ह नाप खँ ल्हानाच्वन। छ छाय् विलम्ब जू? पासा ला वल, अले सम्पत्ति ज्वनाः कमय् यानाः वल, छ जक ढिला जुल। छं ला छुं नं ज्वना मवः, छु जुल धाःबलय् वं खँ कनाच्वन। पूर्वजन्मय् यानावइगु भाग्यया बलं, उकिं पुण्य यानाः जक छगू जि ह्वनाच्वना दु, नत्रसा छगू जि बाये माली। अय् जुल। छु जुल धाःबलय् व फुक्कं खँ कन। ए का स्व, जि नं अय् धन्दा जुयाच्वन स्यू, जितः नं अथे धन्दा जुयाच्वंगु खः धकाः निम्हय्सिया खँ ल्हानाः आः म्वाःल, आखुन्हु वने म्वाःल नि, अय् बनिज्याबा थाकुगु थासय् छाय् वनाच्वने माःगु ले सा? आखुन्हु थन हे तुं बनिज्या यानाः झीसं गु यानाच्वनागु ज्या, बनिज्या व्यापार यायेमाःगु थन हे यानाच्वंसा ज्यू नि धकाः या। कन्हय् खुन्हु सापा न्हापां दनाः इमिसं गु नित्य यायेमाःगु। आः उइ नुगलय् ला वने धुंकल, अले उइ नुगलय् धर्म दुहां वने धुंकल नि, चित्तय् दुने धर्म दुहां वनाच्वने धुंकल नि उया। भिक्षुगु उइत ज्ञान कने थके धुंकल। अकिं उइ नुगलय् दुने धर्म दुहां वनाच्वंगु, धर्म चित्त उत्पत्ति जुयाच्वंगुलिं वं भगवान नां काये सल, पुजा याये सल, हला। वं सुरु यायेबलय् मनूतय् व्यापार यायेबलय् नं अथे नि मला। पहिले न्हापां सुरु व्यापार यायेबलय् गन का पहिला भिंद्यः नि पुयाः मला। भिंद्यःयात पुजा याइ, पुण्यया ज्या नि याइ। भिंद्यःयात प्यार नकाः लः छायेमाः गन गन इष्ट देवता काये सिधय्काः अले पसः चाय्केबलय् ला सुरुइ व्यापार हे सुरु का मला, मारामार का। अय् जुयाच्वनीगु नि मला। थःगु पुण्यया ज्या नि यायेमाल नि पहिला। व पुण्यया ज्या नं फुक्कं याये सइ वल। अले पुण्यया ज्या याये सइ वल ला, व भगवान बुद्धया ज्या ला व कपिलवस्तु नगरय् च्वनाः वया धर्मकथा कने न्ह्यः ला वसपोलं व खः धर्मचक्र चाःहिकाः व धर्मया तेज ला छ्वये नि वसपोलं। व तेज चाःहिला व उइथाय् नं खः वल ला। थ्व ला भगवानया तेज जुइमाल। अवश्य नं अवश्य थ्व तेज ला भगवानया हे खः। नबला थथे जुइ मखु धकाः उइ धर्मचित्त वनाच्वंगुलिं नं व तेज वं भगवानया धकाः अन्दाज यात। अले व धनकरया का आः जि भगवानया दर्शन याः वनेगु का, कपिलवस्तु नगरय् भगवान बिज्यानाच्वंगु धाःगु दु, जि अन वनेगु का धकाः धयाः व धनकर भगवान बिज्यानाच्वंथाय् कपिलवस्तु नगरय् वनाः स्वः वन। आः कपिलवस्तु नगरया बारे ला अन यक्व कनाच्वनाच्वंगु दु। मला कपिलवस्तु नगरया न्हय्गू पर्खाल उयातय्त ला न्हय्गू योजना दु धा। न्हय्गू पर्खाल म्हित, अले पःखाः दु अन। हला, झीपिं अन कपिलवस्तुखे वन धकाः धाल धायेवं, मला लुम्बिनी वनीबलय् झी अन लुम्बिनी चाःहिलाः लिहां वयाः कपिलवस्तु धकाः वनीगु दु। अन कपिलवस्तुखे भगवानया दरबार थन थ्व थथे थथे धकाः अन दक्व तयातःगु दु। मला अन पुखू दु, अन म्वःल्हुइगु थाय् दु, अन क्वथा दु, अन पिहां वंगु दु। भगवान थन पिहां वल, थन थथे धकाः फुक्कं चाःहिलातःगु दु। अले अन गाः म्हुयातःगु दरबारय् घेरय् यानाः गाः म्हुयातःगु दु। थन बगैँचा, थन थ्व धकाः अय् फुक्क तयातःगु दु का। झीसं वन धकाः धाल धायेवं, स्वः वन धायेवं सी का। लुम्बिनी वनाः, लुम्बिनी जक वनाः वल कि सी मखु का। अन वनाः रामग्राम धकाः, अन वय्‌कः लिहां रामग्राम धकाः, अन बौद्ध स्तूप त अय् थाय् थासय् अय् दुगु स्वया स्वया, यक्व स्वयेगु थाय् दु नि अन ला। हला? अय् व यक्व स्वयेगु थाय् दु, अय् स्वया वये माःनिसें। अन कपिलवस्तु नगरय् गु भगवान बिज्यानाः अन च्वंपिं सकसित नं धर्मया खँ कनाच्वंगु थासय् व धनकर वनाः पुजा भाव भक्ति यानाः, हे भगवान, जिं ला छुं स्यू मखु, जि छपिन्त निमन्त्रण याये धकाः वयाना, छपिन्त जि पञ्चोपचार पुजा याये धकाः थन प्यन्हु छपिं बिज्याहुँ सर्वसंघसहित जि पञ्चोपचार छुं जि पुजा यानाः छपिन्त मान्य याये, जिगु थासय् छकः बिज्याहुँ भगवान धकाः वं निमन्त्रण यात। निमन्त्रण यात कि ला भगवान बिज्याइगु जुल। सुनां निमन्त्रण यात वइथाय् भगवान बिज्याइगु हला। आः वन भगवानथाय् वनाः चरण कमलय् पुजा यानाः भाव यानाः उत निमन्त्रण, भगवानत निमन्त्रण याः वल। ज्यू धाइथें भगवानं उइत वचन बिल। मला ज्यू धकाः यो संकेत बिल। अले संकेत बी वल, वल, ल्याहां वल। अले वल भगवान बिज्याइगु थाय् धकाः वल। थ्व नसां बांलाक ला भगवान बिज्याइगु थाय् शुद्ध भूमि यायेमाः धकाः साखिनं बँ थिल। मला झी बँ इलेमाः नि। मला व नं छु तयाः सौ तयाः बँ इलेमाः झी चलन। बँ इलेबलय् अथें चां जक मखु, सौ तयाः बँ इलेमाः। मला साखिनं धाःगु सौ धाःगु गोबर, मला, अयो तयाः बँ इलेमाः झी। अय् यानाः सफा जुइक बँ इलाः थ्व शुद्ध भूमि यानाः वं तयेतल। अले अन इलामं प्यनाः, अलामं प्यनाः, बांलाक किंकिंजाल प्यनाः भगवान बिज्याकेगु थन धकाः धयाः भगवानत वं प्रार्थना यानाः शोभायमान यानातल। भगवान प्यन्हु दखुं बिज्याइबलय् याये धकाः। थनंलि प्यन्हु दयाः वंसेंलि दिन बेला तयाव धनकर्ण बिन्ति, धनकर्ण बन्यानं श्री भगवानया नाम कयाव लकधारा हाय्‌काव मण्डल दय्‌काव थुगु मण्डलसं नाना प्रकारं दण्डवत यानाव बिन्ति यानाच्वन। थ्व बेलास गुगु कपिलवस्तु धाये नाम नगरसं बिज्यानाच्वंम्ह श्री भगवान खनाव भिक्षुगणपनिसं ख्वाः स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो भिक्षुगणपनि, थनिया दिनसं नागर जनपदसं धनकर बन्यानं मण्डल दय्‌काव नाना प्रकारं नाना प्रकारं निमन्त्रणा यानाच्वन। आव झीपनि सकलें वनाव पुजा फल वनेमाल धकं आज्ञा दय्‌काव भिक्षुगणपनि मनसं हर्षमान यानाव नाना प्रकारया वाद्य थाकाव सकल गोल मुनाव च्वन। थ्व बेलास श्री भगवानया ज्योतिक प्रकाश यानाव ऋद्धिया प्रभावनं आकाशवाणी जुयाव नागर धाये जनपदनं थ्यंकल बिज्यात। थन श्री भगवान का आकाशवाणी जुयाव बिज्याक खनाव धनकर बन्या मनसं हर्षमान यानाव स्वयाच्वन। थ्व बेलास थःम्हं लेपन यानाव तयागु शुद्ध भूमिसं बिज्याक खनाव थःथे थःम्हं फयाथें नं फयाथें भाव यानाव चरणक बिन्द कयाव पुजा मान्य यानाव तयाव बिन्ति यात। थ्व बेलास धनकरया भाव खनाव परमेश्वर सन्तोष जुयाव आज्ञा दय्‌कल, भो धनकर, छं मनं वाञ्छा याकगु जिं बी धुन धकं आज्ञा दय्‌काव धनकरया पुजा मान्य कयाव पुनर्वार राजहंस ब्वसि वंथें आकाशवाणी जुयाव बिज्यात। थ्व बेलास मेघराजपनिसेनं खनाव स्वान वागतकाव हल। हनं नाना प्रकारया दुदुम्बी वाद्य थानाव हल। थुलि प्रकारं देवगणपनिसेनं मान्य यातकाव कपिलवस्तु नगरसं तुं ल्याहां बिज्यात जुल। थ्व बेलास धनकर बन्यानं श्री भगवान पुजा यानागु पुण्यनं चिन्तामणि धाया रत्न लानाव सकल मणिमाणिकनं इत्यादि चतुःषष्टि विधिनं परिपूर्ण जुयाव सप्ति वृद्धिनं परिपूर्ण जुयावल। गथे गथे धालसा थःम्हं याना यानागु ज्या सकतानं लाभ दयावल। थ्व बेलास अति मनोरम छेँ बुँ दय्‌कल। हनं थुगु छेँसं लक्ष्मी बास यात वल। थ्व बेलास अनेक अनेक सुवर्ण इत्यादि अष्ट धातुनं परिपूर्ण जुयावल। हनं नाना प्रकारया उद्यान दय्‌काव उगु उद्यानया स्वयाव नाना प्रकारया स्वान सिसाफलं परिपूर्ण जुयाव च्वन। अनेक जंगल पंक्षी गणपनिसेनं बास यात वल। हनं नाना प्रकारया पुष्करिणी दय्‌काव थुगु पुष्करिणीसं नाना प्रकारया स्वान वयाव च्वन। थुगु स्वाननं भ्रमण जुनाव गुञ्जायमान हालाव च्वनु खनाव धनकरया मनसं स्वप्नान्तरसं खने थें जुयाव मनसं भालगु, धन्य धन्य परमेश्वर, जिं न्हापा थिनेगु दुःख सियाव च्वनाम्ह थनिया दिनसं थथिन ऐश्वर्य लाये धुन। थथिनगु आशा स्वये मनानि, न्यने नं मनानि। धन्य धन्य परमेश्वरया दया आव जिं जुलसां थुगु वस्तुकनं बनज यानाव परम आनन्दनं सुखभोग यानाच्वने धकं महाहर्ष यानाव च्वन। व धनकर बन्यागु यानाच्वंथाय् प्यन्हु दयावंसेंलि कपिलवस्तु नगरय् च्वंम्ह भगवान बुद्धनं का आः ला जि वनेमाल नु, ए भिक्षुगणपिं नु, वं यक्व आशा यानाः झीत निमन्त्रणा यानाच्वन। थन निमन्त्रणा नं बियाथके धुंकल, झी वनेमाल नु धकाः धयाः अले वल। आकाशवाणी जुयाः वं साखी बछिलागु शुद्ध भूमि यानातःथाय् मण्डल दय्‌काः मण्डलय् वसपोल भगवान अन स्वात्त बिज्याःगु खनाः वं मण्डलय् गु भाव यानाच्वंथाय् भगवान ला बिज्यात खनी। ए भगवान बिज्यात, आः जिं थन पुजा यायेमाल धकाः धयाः वयागु खः। पुजा यायेमाःगु पञ्चोपचार पुजा। आः वं पञ्चोपचार पुजा यानाः छखे तापाक च्वनाः भगवानत बिन्ति यानाच्वन। भगवान खुसी जुयाः वइत का आः छन्त बी धुन, छं गु मनय् तःगु खः, छं सन्तोष जुइ, छ सन्तोष जुइमा, छं ज्या सफल जुइमा, याःगु याःगु ज्या छं सफल जुइमा धकाः उइत गु आशिका बियाः भगवान हानं कपिलवस्तु नगरय् तुं राजहंस ब्वसे वने थें धाःगु। राजहंस मला वन आकाशं वारारारा ब्वया छगू थासं मेगु थासय्। अपिं ला गय् ब्वया वइ मला आकाशं वइ। साइबेरिया, नेपाल, नेपालय् अन नं हिमालय पर्वत थाय् गन गन पुखू दु अन नं इपिं वइ, ब्वया वइ। सत्तुं ब्वया वइ इपिं वया ला। मला वारा तसकं यक्व हे ब्वया, यक्व तापाक तापाक तक दी म्वाःमि बांलाक मला। अन गाक्क नये नाय्वं ग्वन्हु ग्वन्हु तक ब्वया। झी प्लेन थें का वन कि ला अमेरिका वन नाय्वं गुलि स्वारारारा ब्वया वन कि ला वन कि वन का अमेरिका नं छन्हु अप्वः दी मखुत का व। 12-13 घण्टा तक ला झी नं च्वन वना प्लेनय् च्वन कि च्वन का। अन तक मथ्यंतले अय् च्वनेमाली मला। अय् ब्वया वंच्वनी नि। अय् गु आकाशं भगवान बिज्यानाः हानं थःगु थासय् तुं लिहां बिज्याः व धनकर गुम्ह खः। धनकरया मन आनन्द जुल। जि भगवानया पूजा भावभक्ति याये दत नि जि धकाः धयाः वयागु न्हिन्हिसिया नित्य यायेमाःगु धन ज्या यानाः धनकरं याउ याउ ज्या वया सफल ज्या वल। अले छु ल दिन दुगुना रात चौगुना उइत फाइदा ज्या वल। दिन दुगुना रात चौगुना वल ला याउ याउ ज्या सफल जुल। थुखे नं धिबा दुहां वल, उखे नं धिबा दुहां वल। वल तसकं तःमि ज्या वल। तसकं तःमि ज्या वः थें वंगु खः। छेँ बुँ दय्कल, ला बगैँचा दय्कल, थाय् थासय् ला पुखू दय्कल, वया ला गय् मला स्विमिङ पुल दु छेँ धाइ नि मला। आ, अय् छेँ दय्काः अय् धन सम्पत्ति दय्काः अले व अन स्वां वय्कःतःगु बगैँचाय् स्वां व झ्यालय् च्वनाः वया क्वस्वयाः थें क्वस्वयाः च्वनाच्वंगु वया अवस्था वया ला छु मतिइ वनाच्वन, जि ला सपना थें जुयाच्वन बा। न्हापा जि गय् दुःख सियाच्वनागु थौं स्व, जितः सपना थें जुयाच्वन ला। व ला यक्व धन कमय् यानाः सपना थें जुयाः व अन भम्मत हालाच्वंगु व खयाः बगैँचा स्वयाः व च्वनाच्वंगु, ओहो, थ्व छु जू थ्व? सपनाय् खने थें जुल, द भगवानं चाहिँ ब्यूगु हे खत का, हला? व न्ह्यागु ज्या याःसां सफल जुइ। बीबलय् अथे जुइ। याउ ज्या सफल, थुखें ज्या याःसां सफल, उखें ज्या याःसां उखें नं वइ, उखें नं चारैतिर सम्पत्ति वया ला आर्थिक लाभ ज्या वया। अय् वया सम्पत्ति ज्या। छुया कारणं धाःसा थ्व व जीर्णोद्धार याः। पापं वइत दाह जुल, धर्मं वइत फल पाये ज्या वइच्वं, वं होश मदयाच्वं। वं ला छु जुल, सपना खने थें जुयाच्वन। थ्व ला जितः सपना थें जुयाच्वन धकाः धाये। आनन्द जुयाच्वन, वइत महा हर्षमान जुयाच्वन। थ्व बेलास थ्वम्ह धनकरया पासा धर्माकरं थ्व समाचार सियाव धनकरया छेँसं वनाव धाल, भो पासा, छं छु यानाच्वना? तव सम्पत्ति लातकाव च्वन धकं धाःगु न्यनाव जि वया। गुगु पुण्यनं थथिंगु ऐश्वर्य लात जुल। हा गथिंगु मनोरम छेँबुँ दय्काव तये खनी। हनं उद्यानया पुष्करिणीस नाना प्रकारया स्वान ह्वयाव सिसाफल सयाव च्वन खनाव थःथे थःम्हं हर्षमान यानाव धाल, भो पासा धनकर, छं तजाः परमेश्वरनं बिल खः धकं धाःगु न्यनाव धनकरं धाल, भो पासा, छं गथे मसिया उखुन्हुया दिनसं अकस्मातनं तेज प्रकाश जुवःगु जिगु छेँसं खल वल। थ्व बेला श्री भगवानं रश्मि प्रकाश जुल धकं भालपाव कपिलवस्तु नगरसं वनाव स्वल वनानं परमेश्वर अन बिज्यानाच्वन खनी। खनाव वया थ्व हे मसियाव निमन्त्रण पत्र बियाव थ्व बेलास प्यन्हु दयावं स्यली। गुगु थासं तेज प्रकाशमान जुल, उगु थासं मण्डल दय्काव नाना प्रकारनं ख्वयाव बिन्ति यानाव च्वना। थ्व बेलास थ्वम्ह परमेश्वरं आकाशवाणी जुयाव थुगु मनसं थ्यंकल बिज्यानाव बिन्ति यानाव च्वना, छं मसिया नि ला, छं गन वनाव च्वना धकं धाःगु वचनया धर्माकरं धाल, भो पासा धनकर, थथिंगु ऐश्वर्य पदवी जिं मसियानि, जि बनजाल वनाव च्वनाया निमित्तं मसिल धकं धाःगु वचन न्यनाव धनकरं महा हर्षमान यानाव धाल, भो पासा, छं थःम्हं दु मदु थथिंगु उत्साह जुल। श्री भगवान गुलित सैन्य दु उलित वयाव नाना वाद्य थानाव महा उत्साहनं याव च्वन। थ्व बेलासनं जिं जा अथे थथे धाये मसियाव च्वना। थ्व बेलास वम्ह सर्वज्ञ जुया बिज्याकम्ह जुलसानं आज्ञा दय्कल, भो धनकर, छं मनसं च्वंगु जिं सिये धुन, छन्त वरदान बिये धुन। हुनि धकं आज्ञा दय्का बिज्यात। थ्वतेया कारणसं थुका थथिंगु ऐश्वर्य जिं लाये धुन धकं धायावःगु पासाया वचन न्यनाव धर्माकरं धाल, भो पासा, धन्य धन्य, छं भाग्य छं धालसा तथागतया दर्शन याये कारणसं द्वलछि सम तपस्या यानानं दर्शन लाये मलाक। छं पूर्वजन्मय् यानागु भाग्यनं छं छेँ थ्यंक बिज्यानाव पूजा मान्य कयाव वरदान बियाव बिज्यात। आवंलि थ्वम्ह परमेश्वरया भावभक्ति यायेगु त्वःते मते धकं थिति खँ ल्हानाव च्वंगु ताया कपिलवस्तु नगर महानगरं बिज्याकम्ह श्री भगवान मुनि भगवान जुलसां मुसु मुसु न्हिला बिज्याक खनाव भिक्षुगणपनिसेनं बिन्ति यान, हे नाथ, छाय् छलपोल अकस्मात न्हिलाव बिज्यान धकं बिन्ति याक न्यनाव श्री भगवान शिष्यगणपनिसे ख्वाल स्वया आज्ञा दयकल, हे शिष्यगणपनि, जि जुलं मेवता कारणसं न्हिलागु मखु, गथे धालसा नाग धाया जनपदवासी धर्माकर व बनियाया थव पासा धनकर्ण ऐश्वर्य पद लाक खनाव अति आश्चर्य नुगल मछिंकाव थव छेँनं लिहां वयाव जिगु नामं तुं कयाव कुथि मनसं भ्वक सुनाव एकचित्त यानाव भक्ति यानाव च्वन। थुकिया कारणसं थुका जि न्हिला। भो शिष्यगणपनि, थ्व धनकर धालसा गंगा तीरसं च्वंगु चैती राजायात मणिमालानं छाया वःगु धकं दु धकं आज्ञा दयकूगु न्यनाव शिष्यगणपनिसेनं पुनर्वार बिन्ति यात, भो परमेश्वर, आव थ्वयात गुगु फल दइ व धकं बिन्ति याक न्यनाव श्री भगवानं आज्ञा दयकल, भो शिष्यगणपनि, आव थ्वयात जा चिन्तामणि रत्न धायागु रत्न सिमा उत्पत्ति जुया वइ धकं आज्ञा दयकूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो सर्वज्ञ, थ्व रत्न सिमा गथिंनगु खः धकं धाःगु न्यनाव पुनर्वार आज्ञा दयकल, भो शिष्यगणपनि, चिन्तामणि धायागु सिमा जुइ गथिंन धालसा नाना प्रकार रत्न स्वयाच्वंगु थुगु सिमासं गुगु फ्वन उगु बी फयाच्वंगु थथिंनगु सिमा उत्पत्ति जुया वइतिनि थुका धकं धाःगु वचन न्यनाव शिष्यगणपनि सकलें आश्चर्य चायाच्वन। व धर्माकर, धनकर पासा तःमि जुल धकाः धाःगुलिं आः वया ला छकः पासायाथाय् नं वनेमाल धकाः पासायाथाय् वन। स्वः अवस्थाय् ला पासा ला तःमि जुयाः अन ला छेँ बुँ दय्कातःगु छेँ खनाः साह्रै खुसी जुल। ए पासा, छथाय् छकः जि वया नि पासा, ल छ छु याना ले, छ थपाय्‌च्वं तःमि जुयाच्वंगु, छु जक धर्मकर्म याना, छु पुण्य याना, छु ज्या याना छं ला ले? जि याःगु याःगु ज्या दक्व सफल जुल। थुकिया कारणं चा जि भगवान बुद्धयात जिं कपिलवस्तु नगरय् वनाः पुजा यानाः मान्य यानाः थथे तयागु। व भगवान बुद्धया तेज वःगु धकाः जिं भाःपा याना, छकः तेज वःगु अवस्थाय्। अले जि कपिलवस्तु महानगरय् वनाः वसपोल अन बियाच्वंगु खनाः वसपोलयात निमन्त्रणा बियाः जि थन वया। अले व भगवान ला प्यन्हु दयाः वसेंलि जिथाय् वल। जिथाय् वयेव जिं पुजा बियाः जि छखे तापाक च्वनाः ख्वयाच्वना। भगवानं जितः छंगु मनय् च्वंगु खँ जिं बी धुन, छं धन्दा काये म्वाःल धकाः धयाः वइत वरदान बियावन। अनंनिसें ला जिगु ज्या, याःगु याःगु ज्या सफल जुयावल। अले जि थथे तःमि जूगु खः पासा धकाः धायेवल। ओहो, धन्य धन्य खः भगवान। हला, व पासा खनाः खुसी जूगु या। व तःमि पासा तःमि जूगु खनाः ईर्ष्या जू मखु। ईर्ष्या जुइ मज्यू, हला। पासा तःमि जुल ला, ईर्ष्या जुइ ज्यू ला? मज्यू नि। ईर्ष्या जू मखु। वया पासा खनाः खुसी जू, व धर्म याःगु खनाः खुसी जू। ए पासा, छं त्वःते मते, छाय्‌धाःसा गुँ भगवानं बिल, व भगवानयात त्वःते मते छं धकाः वयात आशा जुयाः धासेंलि, अले वया ला का आः जि वने का धकाः धयाः आशायात गु धायेमाःगु धयाः व नं लिहां वन। अले लिहां वनाः व ला भगवानयात व नं नां काः जिं नं थ्व पुण्य यायेमाः, व ला स्यू नि, वया ला पुण्य दुम्ह खः नि, व ला धर्मकर्म भचासां याये सः नि, पाप मरुम्ह। अकिं व नं भगवानयात दण्डवत यानाः भगवानयात वं बिन्ति यानाः भावभक्ति यानाः, हे परमेश्वर, जिं नं याःगु ज्या सफल जुइमाः, जिं नं याये सय्‌के माल, दः नं रक्षा या, दः नं दर्शन बी धकाः धयाः वं अथे यानाः दण्डवत यानाच्वंच्वं। दण्डवत याये धाःगु स्यू नि मला, ल्हाः निपा ठ्याक्क च्वय् छ्यनय् तयेगु, अले हानं ल्हाः निपा ख्वालय् अक्क न्ह्यःने तयेगु, अले नुगलय् तयेगु, अले स्वार्र बँय् ठ्याक्क यानाः झीसं भगवानयात प्रार्थना च्वनेगु। अथे दण्डवत यानाः अथे यानाच्वंच्वं। व कपिलवस्तु महानगरय् च्वंम्ह भगवानं खनाच्वंच्वं। आः थथे यानाच्वंच्वं थ्व झी चाहिँ थन व्रत च्वनाः व्रत पूरा याःपिं मनूत सु सु गय् गय् जुल धकाः ला जिं खं का। हला? व्रत च्वनाच्वंपिं मनूतय्‌सं पूर्ण याना वंपिन्सं जिं खं। हला? सुनां पूरा यात वइत मरु हे मजू। आः तक पूर्ण जुयाच्वंगु खः। हला? आः जि थन स्वयामि च्वंपिं नं व्रत च्वनागु गुरुमांपिं पूर्ण जुयाच्वंच्वं। मला बिस्तारं वइ नि। बियाइबलय् बिस्तारं कुरुरुरु बियाइ लिपा जुलसे सिधइ वइ का। मला थःम्हं होश चाहिँ मदया वंसां लिपा ला थःम्हं खनाच्वंच्वं खः नि। अय् ला लि दुगु आः जिं कनाच्वना उलिमछि चाहिँ गुलि जिं थन चाहिँ व्रत च्वंपिं मनूतय्‌या थःगु याःगु ज्या पूर्ण जुयाः इपिं हानं हानं लिहां वयाः, हानं हानं लिहां वयाः खुसी जुयाच्वंपिं ला यक्व खना नि। हला? इपिं पूर्ण यायेमाः व्रत च्वंपिं। पूर्ण याये धइगु मयासें नं झीसं जुइ ला? पूर्ण मजुल कि बच्छि दन, अले ला पूर्ण मजुल कि ला छु जुइ? पाय् जुइ ला, फल पाय् जुइ ला, पूर्ण मयासें फल पाय् जुइ ला? पुरा याःसा जक पाय् जुइ का। लःथलय् जाय्‌क लः मतय्‌क नं गन व पूर्ण जुइ। लः ला जाय्‌क तयेमाः, धर्म ला पुरा जुइक उके जाय्‌क लःथलय् जाय्‌क पुण्य कमय् यानाः लः तिकि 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 तया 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 अले तिनि ला पूर्ण जुइ। अले जाइ वःगु घः, मखु ला, धर्मया घः। अले जाइ वल तिनि ला पूर्ण जुइ। अले तिनि ला झीसं गुखः लिपतय् वंसां नं पूर्ण जुइका वने दइ। झी यात्रा यानाच्वनीपिं मखु ला, झीपिं छु यानाच्वनीपिं धाःसा झी थः जन्म जूसांनिसें मरण तकया यात्रा, आः ला झी समय कुरय् जुयाच्वनीपिं। समय कुरय् जुयाच्वन, व मृत्यु मखु ला, अन वनेगु, मृत्युया थासय् वनेत झी चाहिँ समय कुरय् जुयाः झीसं बिचय् कर्म यानाच्वनाच्वना। व यानाच्वनागु कर्म झीसं आः ला क्वहां वनेति। झी ला बसय् च्वनाः यात्रा यानाच्वनापिं जुल। बसय् च्वनाः यात्रा यानाः तुरुरु न्ह्याः वनाच्वन। अकिं ला यान धाःगु नि। वज्रयान, हला, महायान, अथे धाःगु खः ला। हला, व यानय् च्वनाः झी यात्रा यानाच्वन। अले क्वहां वनेत्यंबलय् छु ज्वनाः वनी ले? तप्वः ज्वनाः वनी ला कि, मला, चिकिचाप्वः ज्वनाः, सामान ला ज्वनाः क्वहां वनी। क्वहां ला वनेमाल, ए, थौं थाय् वल धाल कि ला, नां काइ नि, थौं थाय् वल धाल ला, ख्वात्त क्वहां वनेमाल। क्वहां वनेबलय् छु ज्वनाः वनी ला? झीसं याःगु कर्मया प्वः, कर्मया प्वः ज्वनेमाल नि झीसं, मला। अले झीसं छु यानातयागु? झीसं पुण्य यानातयागु कर्मया प्वः, तप्वः जूसा, ए, जि क्वहां वनेत्यल धायेमाल, का का, जि क्वहां वनेत्यल, न्ह्यानाः न्ह्यानाः भराक वनी का, काचा काचा च्याक ज्वना छु खनी, तप्वः प्वः खनी, मला। काचाक ज्वना ज्वनाः स्वात्त क्वहां वंकि ला, व कर्मया प्वः, व तप्वः ज्वना। अले चिकिचा प्वः जुल ला छु नि, काये मफइ छु नि। न्हिन्हिसे झीसं यानाच्वंगु ला कर्म दु। न्हिन्हिसे न्हिन्हि यानाच्वंगु व कर्मया व प्वः ला चिकिचा प्वः जुइ नि, यंकाः नं स्याः, यां नं स्याः। व याःगु कर्मयात व झीसं पुरा याये न्वनेमाः। पुरा याये मफय्क वने मज्यू। हला, आः लच्छि तक झीसं याये धकाः धाइ। लच्छि च्वनेबलय् पुरा याये मफु, हला, जिं पुरा याये फय्केमाः। व धनकर धर्माकरया ज्या यानाच्वन। व धर्माकर, धनकरं थ्व दुःख सियाः वं पुरा यात, अले ला वयात सम्पत्ति दल नि, हला। अय् सम्पत्ति धुंकाः झीसं खनाच्वंगु दु। आः धर्माकरं वं अय् पुण्य याये सल, वं नं खनाच्वन, मला, आः जिं ला याये माल थ्व धकाः वं ला थ्व पुरा यात। दण्डवत यानाः धर्म यानाच्वंच्वं, अले व खनाच्वंच्वं व भगवानं। स्व, थ्व यात का। अले भगवान ला गुबलें न्हिली मखु का, हला। भगवान धाइम्ह न्हिलाच्वंगु मरु नि, हला, गनं नं मरु। थ्व स्वयेबलय् अले बागः मिखा स्वये माः का नं। बच्छि मिखा, अकछि ध्यान मिखा धाइ नि, ए, ध्यान मिखां स्वल कि व भगवान मुसु मुसु न्हिलाच्वं। मला, फोटोय् छकः स्वःसा चाहिँ नि थन हे दु, हला। मिखा बच्छि मिखा तिस्यानाः छकः अय्क स्वःसा व मुसु मुसु न्हिलाच्वंगु खने दइ का। अले मुसु मुसु न्हिलाच्वंगु अय् व भगवान, व भगवान न्हिला बिज्यासेंलि छाय् न्हिला बिज्याना हो? छपिं छाय् न्हिला बिज्याना हो धकाः भिक्षुतय्सं, अन च्वंपिं भिक्षुपिं गु न्यनाच्वंपिन्सं नि, छपिं ला गुबलें मन्यू, थौं छाय् न्हिला बिज्याना हो धकाः न्यनाच्वंगु भगवान। भगवानं आः जि न्हिलाच्वनागु कारण मदय्क ला न्हिले मखु, छुं न छुं कारण दइ, व कारण नं कना बिज्याये माल, कना बिज्याहुँ परमेश्वर, कना बिज्याहुँ धाः। अले भगवानं कना बिज्यात, जि न्हिलागु कारण थथे खः, थ्व धर्माकर व धनकर निम्हय्सिया खँ ल्हानाच्वंगु, अले धनकरं ध्यान च्वनाः दण्डवत यानाच्वंगु, मला, वया गुखः मतिइ हुंकाः जिं व खनाच्वनाच्वंगुलिं जि न्हिलाच्वनागु खः, जि न्हिलेमाःगु खः धकाः व भिक्षुपिन्त कनाच्वनाच्वंगु। थन एकचित्त यानाव लच्छि प्वःला दण्डवत याये धुंकाव मिखा तिसियाव परमेश्वरया ध्यान यानाव च्वन। थ्व बेलस मिखा कनाः स्वःक बेलस अपूर्वाहिन चिन्तामणि रत्न लानाव सिमा छमा उत्पत्ति जुयाच्वन खनाव मनसं हर्षमान यानाव पुनर्वार थुगु सिमासं 12छि प्रमाणं प्रदक्षिणा यानाच्वन। थ्व बेलस थुगु सिमा प्रदक्षिणा यानाव च्वंच्वंच्वं रात्रिकाल समय जुयाव वंसेंलि थुगु सिमासं सयाव च्वंगु नाना प्रकार रत्न, हेरा, माणिक, वज्र, वैडूर्य, शील, शंख आदिं जातं जातया रत्न हयाव हायाव स्वयाव खनाव धर्माकरं तुति मनसं भालपु, धन्य धन्य परमेश्वर, थथिंयागु जिनिसं जितः परमेश्वरं बिल धकं मनसं हर्षमान यानाव थुगु रत्न समेतं कयाव नमस्कार यानाव थुगु चिन्तामणि रत्नया सिमासं थःगु धुकुतिसं तयाव परम आनन्दनं च्वन जुल। आः व गु दण्डवत यानाच्वंच्वंथाय् अले व भगवानं कनाच्वंच्वंगु, अले थुइत छु दइ ले सा? उइत छु दइ? व दण्डवत यानाः, धर्मकर्म यानाः, पुण्य यानाः भगवानया नां कयाच्वं, आः व छु दइ ले सा धकाः धायेव अले भगवानं उइत धाः। वं नं अन चैत्ययात वं रत्न छाया, रत्नमालां क्वखाय्‌काः पुजा यानाः वःगु दु वं। उया फल ला उइत बी बाकि दनि। आः उइत नं फल बीगु समय त्यल। उकिं आः उइत बी माल धकाः व ला दण्डवत यानाच्वंगु थासय् भगवानं मणिरत्न, मला चिन्तामणि रत्न धकाः धयागु अय् सिमा उइत बिल। अले चिन्तामणि रत्न व दण्डवत यानाच्वंम्हय्‌सित ला तुक्क दन, अय्‌क मिखा कनाः स्वःबलय् ला चिन्तामणि रत्न अन न्ह्यःने वइच्वंगु खन, चिन्तामणि रत्न। अले व चिन्तामणि रत्नगु न्ह्यःने दइच्वंगु खनाः व छु थ्व गनं वःगु थ्व चिन्तामणि रत्न धकाः व स्वयाच्वंच्वं हे व चिन्तामणि रत्न धाःगु उकिं रत्न हया वइच्वंगु खन धाः। शंख, शिला, वैडूर्य, हीरा, मोती, माणिक अय् वइच्वंगु खनाः व खुसि जुयाः व चिन्तामणि रत्न आः गन यंकेसा तयंके माल धकाः व खुसि जुयाः व चिन्तामणि रत्न यंकाः वं थःगु धुकुतिइ तयंकल। थनंलि धनकर्णं थुगु समाचार सियाव धर्माकरया छेँसं वनाव बिचाल यात। भ्व पासा, छं नं छेँसं महा अद्भुत जुल। चिन्तामणि रत्नया सिमा उत्पत्ति जुल धकं धाःगु न्यनाव जि वया खः ला धकं बिचाल याना स्वःगु बेलस थुगु रत्नया सिमा कम्पमान जुयाव थुगु शब्द तायाव धर्माकरया मनसं ग्यानाव धुकुतिसं स्वल वन बेलस थुगु सिमानं दिन्नि खनाव सुनाव खनाव बिन्ति यात, भ्व परमेश्वर, छाय् कम्पमान जुयाव बिज्याना धकं बिन्ति याःगु खनाव थुगु सिमा थमनं ज्वना वयाव आज्ञा दय्‌कल, भ्व धर्माकर, धनकर, छं यानागु धर्मनं श्री भगवान जितः छ्वयाहल। थ्वतेया कारणसं जि वयेत नं आव छं नं मनसं गुगु इच्छा जुल उ जिके धाव धकं बिन्ति यानाव च्वन। छाय्‌नं धालसा छं नं गंगाया तीरसं च्वंगु चैत्ययाके मणिमाला छाया वयागु सेवा याना तयागु दु। थ्वतेया कारणसं छन्त वरदान बिये धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव धर्माकरया मनसं हर्षमान यानाव बिन्ति यात, भ्व परमेश्वर, आव जिनं छु बिन्ति याये? थुगु जन्मसं सुख सम्पत्ति जय्‌काव परलोकसं मोक्ष गति लाये दय्‌काव बिसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याःगु न्यनाव थुगु चिन्तामणि रत्ननं वृक्षनं थ्वम्ह धर्माकरनं फ्वं थें वरदान बिल। थनंलि धर्माकरया मनसं हर्षमान यानाव परम आनन्दनं च्वंगु जुल। थ्व बेलस धनकर धर्माकर निम्ह बरोबर जुयाव नाना प्रकारया धर्मकर्म दान पुण्य यानाव परस्पर नापलानाव नाना प्रकारं श्री भगवानया गुण वर्णन यानाव परमेश्वरया प्रशंसा यानाव ग्वम्ह भगवानया दयानं तपस्या सम्पत्ति लानाव महासुखनं काल हनाव च्वंगु जुल। भ्व काश्यप भिक्षु, थ्वते कारणसं ग्वम्ह मनुष्यनं जुलसां श्री शाक्यमुनि भगवानया यागु वम्ह मनुष्यनं थ्वं धनकर धर्माकर निम्हस्यनं लाव थें सुख भोग लाये दइव धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सभागणपनिसेनं च्वन। नाग, यक्ष, गन्धर्व, किन्नर, महोरग इत्यादि सभा लोक सकलस्यानं चित्तबोध जुयाव उखुन्हुया निसें श्री चैत्य व्रत कायाव च्वन जुल। इति श्री चित्त भित्तिगरुडपुराणे नेपालभाषां चतुर्थाध्याय समाप्तं। शुभम्। व धनकर, होला, धर्माकर निम्ह व धन सम्पत्ति लानाव च्वंगु। व चिन्तामणि रत्न उइत लानाव वं धुकुतिइ तयागु यानाच्वंगु, स्यनाच्वंगु धनकरनं सियाले धनकरनं स्वःवल, हे पासा, छन्त चिन्तामणि रत्न लात खः ला धकाः स्वःवल। खः पासा, चिन्तामणि रत्न लात, थथे जुल, भगवान जि थथे दण्डवत यानाच्वनागु, थथे थथे जुल, अय् जुल, फुक्क खँ कन। अले खँ कंसें ला अन ला धिन्न खानावल, चिन्तामणि रत्न सनावल। छु थें धकाः काचा काचा चिन्तामणि रत्न स्वःगु अवस्था। व चिन्तामणि रत्न खानाच्वंगु खनाः, हे परमेश्वर, छु जुल थ्व, जिं मसिल धाये। व चिन्तामणि रत्न जितः भगवानं छन्त वरदान बी धकाः छ्वयागु खः, अकिं छन्त छु माल? का धा, छं फ्वँ, छु फ्वंत्यना छं फ्वँ धायेव। आः थ्व लोकय् गुगु खः सुख सम्पत्ति लानाः आनन्द जुयाः, थ्व लोकय् सुख जुयाः आनन्द च्वनाः, मला धर्मकर्म यानाः आनन्द, लोक परलोक वनेगु अवस्था, मेगु थासय् वनेगु अवस्था, मोक्ष पद लाये दयेमा जितः, मला आनन्द जुइ दयेमा जितः, मोक्ष लाये दयेमा। थ्व जिं फ्वने, फ्वन नं सय्‌केमाः वरदान। मला वरदान फ्वने सय्‌केमाः धाःगु। झीसं वरदान फ्वनेबलय् नं म्वाःमदु, झीसं अने अने फ्वनाच्वनी, मला। अकिं वरदान फ्वने नं सय्‌केमाः। भगवानं अथे धकाः कनाच्वंगु दु। वं वरदान यानाः फ्वंसें ला का छन्त तथास्तु धकाः धयाबियाव। अले उइत ला फुक्कं दत। अन सम्म धर्माकर व धनकर निम्ह बराबर जुल। निम्ह बराबर जुयाः निम्हय्‌स्यां धर्मकर्म यायेगु, पुण्य यायेगु, पुण्यया ज्या मत्वःतू। मला धन दयेगु गुम्हय्‌स्यां ल्वःमन यः। सम्पत्ति दयेगु ला आः ल्वःमन का धकाः धाये। ल्वःममंकू। भगवानया सेवा यायेगु ल्वःममंकू। इमिसं अथे धर्मकर्म यानाच्वंकं इपिं अन तुं निर्वाण पद लानावन धाः, मोक्ष पद लानावन धाः। खँ थौंयात थ्व बाखं थन हे क्वचाय्‌केगु जुल। साधु, साधु, साधु। खुसि जुइ धुंकल झीत, मला। अकिं नागपञ्चमी धाःगु अय् दिं खः कि झीसं थथे न्हापांनिसें याना वयाच्वंगु भगवान बुद्धयापट्टि ला झन यक्व स्वापू दु। भगवान बुद्ध नाप नागराजात यक्व स्वापू दु। आः स्वयम्भू भगवान नं अथे, मला, द्यःया चैत्यराज त छकः स्वले, चैत्य नागराजापिसं अथे चाःहुइकाः नागसम्म तयातःगु दु। मला, अन थुके झी गालय् अन द्यःथाय् न्ह्यःने च्वंम्ह नाग, न्हय्म्ह नागं गालय् भगवानपिं नाप नागत उलि स्वापू दु। थौंया दिनय् थौं क्वचाःगु जुल। आः लिपा ला झी चाहिँ नि च्यान्हु दयावन कि चाहिँ नि, झी चाहिँ नि दुर्वाकुण्ड अश्वमी धाइ, दुर्वाकुण्ड यल पजरा, अले थुके ला थ्व गुंला लछि अय्, गुंला लछि खालि नखःचखः अय् वइगु, वला ततःधंगु दिं वइगु। थ्वयाबलय् छु यायेमाः धाःले धर्मकर्म यायेमाः। थ्व धर्मकर्म यायेबलय् छु याः वइ धाःले मेपिं मनूत वयाः गुम्हेस्यां गय् धर्म याइ, गुम्हेस्यां गय् धर्म याइ। झी थ्व यानाच्वनागु जुल, झीसं भगवानया थ्व चाहिँ चैत्य व्रत कयाः व्रत यानाच्वनागु जुल। मेमेपिं नं गय् जा बोलबम धकाः वइतिनि, गुम्हेस्यां छु याइ, गुम्हं गय् जथापिं दइतिनि, गुम्हं गय्‌पिं वइतिनि। झीसं अन तिनि सुयातं छुं नं खँ ल्हाये मज्यू, छाय् झी व्रत धर्म कयाच्वनाच्वनागु अवस्थाय् झीसं थ्व याना। अले व छु धाःगु, झीत अय् चाहिँ वयाच्वने फु। न्हापा ला थन थें झी बाखं न्हिं न्हिं कनाच्वनी, मला, थ्व हे कनाच्वं धाः, आः ल्यंगु ला ध्याङ्ग्रो बजय् यानाच्वं, घाइतिनि ला। ध्याङ्ग्रो बजय् यानाः डाङ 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 थाना। आः बाखं कनाच्वने सुख दु ला? हे, माइक तयाः या महिना उबलय्, माइक तयाः महिना उबलय् ध्याङ्ग्रो थानाच्वनी का बा, छुं नं धाये मज्यू। थःथः अनुसार थःथः मानच्वनी। अले याये मज्यू नं धाये ज्यू मखुत, यानाच्वने धुंकूपिन्सं हुं नं धाये मज्यू, गय् समस्या जुइ। आः ला झीसं धया थन झी अलग जुल नि। अय्‌जुयाः याउँसे च्वं का। थथे धर्मकर्म यायेबलय् झीसं सुयातं नं छुं धाये मज्यू। मला, म्वाःम्ह मरु, उथितं ब्वःबीगु, उथितं धायेगु, अनेक चित्तयात शुद्ध याये फय्केमाः। चित्त शुद्ध जुल कि अले तिनि झीत बिस्तारं अन थ्यंकाः लास्टय् थ्यंकाः पूर्ण याये सिधल कि अले सिधइ। आः थौंया थुलि झी गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, थुलि पुण्य द्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजन सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःपुरे जुइमा, निरोगी जुइमा, यानागु ज्या सफल जुइमा, थुके पुण्य द्वारा जगत संसार सकल प्राणीपिं नं उद्धार जुइमा। झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, त्रियान मिडियापिं, ज्ञानमाला भजनपिं, महासमितिपिं सकसिनं जय मंगल जुइमा, सुख जुइमा, इमिनं याःगु ज्या सफल जुइमा, थुके पुण्य द्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा धयागु कामना यासें पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। साधुकार पनि साधु, साधु। तमा, तमा स्वाना, ना साधु, काटो भाइ। स्वां, स्वां। स्वां, स्वां, कैसा? स्वां, स्वां। बाबा ला स्वां।